तन्नै बड़ा बेरा पाट गया अक मैं तेरी बोड़िया नै कहूं सूं। 2 घंटे हो गए सुणदा नै, चै चै पै पै लाग रही है, करण आराम तै समझ में कोनी आंदी। तानिया, तेरे तै 20 बारी कह राख्या है, तू घेर में ना जाया करे, ना काम करया करे। एक तो इन नाखूनां में देख गोबर बड़ ज्या, मन्नै आवै बास है, अर उसका के बणेगा, आप कर लेगी। हे माँ, दोनूं भाण मिलकै कर ल्यां सां काम, जल्दी निमट जा है। भाण कोनी, तू समझ्या करे, वा तेरी दुराणी है, अर दुराणी तै बेरा के बणाणी है, नौकराणी। ए माँ, तू भी। उसनै भी तो बेरा पटै, अमीर बाप की बेटी है, सुसराड़ में किसा बर्ताव होया करे है, हैं? अर फेर तू जिठाणी अर मैं सासू, उसनै पूरा न्यू होणा चाहिए, खोब है। भाई बड्यां की तो देख न्यारी बात हो। ए माँ, वा मेरी उए कदर करे है, वो ए बहुत बढ़िया सै। देख, इज्जत करे सै वा मेरी, अर मैं उसके आगे नू ना कर सकती, समझ्या कर तू। वा इज्जत करदी कोनी, आपां नै करवाणी आवै है। वा तो आपां नै न्यू दाब के राखै, फेर दब के रहवां कोनी। आ जा, हैं? ए माँ। अर मन्नै के कहा है, एक तै एक काम बतांदी रहा करे, उसनै बेली ना रहण दिया करे, ठीक है? ए, ठीक सै माँ। उठ लिए? उठ लिया, कड़ जाएगा सुबेरे सुबेरे सारा घर, कोई भी कोनी घर में। घेर में जा रही थी मैं तो। घेर में के करे थी, ओड़ै ताई होता। तो काम ना होता ओड़ै? थम दो जणी हो घर में, इब दो बहुआं भी काम ना हो ना, फेर ना होवे। तड़के उठ के बता, मेरी ऑफिस की तैयारी करनी थी, टिफिन पैक करना था, किमे चाय पाणी बणा के देवा, बता। तो ईब कर दूंगी, ईब कौन सी वार होगी? वार तो होवे है, तन्नै के बेरा ना होवे, 70 सुणनी पड़े सीनियर अफसरां की। तो एक बात बताओ, आपनै नू बेरा है उनकी 70 सुणनी पड़े आपनै, तो थोड़ी बखत उठ लेते। मेरे तै यार शाम नै बता के सो जाते, तड़के जल्दी जाणा मन्नै। मैं तो बखते का उठ रहा हूँ, घरां को पाव भी, किमे चाय पाणी पीणी आ, टिफिन पैक नहीं है, कौन रोटी पैक करेगी, बता किस टाइम में जाऊंगा? ईब कर दूं, बस 5 मिनट लगेगी। क्यों ताते हो रहे सो? मेरा ताता होणा तो सबनै दिख जा है, मेरे ऊपर अगले ताते हो ना उड़ै, वो किसे ना दिखे। अर 5 मिनट में तो तेरे कपड़े कपड़े प्रेस होंगे। इतने कितने के लत्ते हुए प्रेस करनी है, एक जोड़ी प्रेस करनी है। अर जे एक करनी होंदी ना, तो मैं तन्नै इतनी कहूँ ए कोनी आ, तीन चार जोड़ी करनी है, कंपनी का टूर तै बाहर जाणा है, 3-4 दिन लागेंगे। या बात तो फेर आपनै पहलां बताणी थी ना, मन्नै तो लत्ते धो भी कोन राखे। तेरा काम बढ़िया है, लत्ते न धोए तन्नै, नू बता कौन सी लामणी के लाग रही थी तू? काल बृहस्पतिवार था, आज धोऊंगी लत्ते। काल तो बृहस्पतिवार था, बुधवार नै धो दे रे, मंगलवार नै धो दे रे। नौकरी आला आदमी के लत्ते कपड़े धोए जाए, तैयार राख्या करे हैं। जब श्याणा मेरी आज संग-सी कोन थी, जा मारे कोन धो पाई मैं। एक काम कर, फटाफट धो दे अर ड्रायर कर दे उन्नै, अर गेर दे, घामड़ा भतेरा पड़ा है, जै सूख ज्या तो। मैं तो लेट जा, सुण ल्यूंगा डांट, और के करूँ बता ईब। ठीक सै तो, घाम भी तेज पड़े है अर जल्दी सूख जांगे, जब प्रेस कर दूंगी मैं। कर, करा दे, अर पहले तो ना चाय बणा ले। अच्छा ठीक सै, और किमे खाओगे चाय कुछ गेल? किमे ना खांदा मैं, खुआ दिया तन्नै, के तड़के धड़के तानी। कड़ भी दुखण लाग जा। के बड़बड़ाण लाग रही है कल्ली कल्ली यार, न्यू बता। माँ अर भाभी कोनी आए के, एकली लाग रही है आज तो तू? आई तो थी बेबे, फेर माँ उसनै बुला लेगी। अर मैं तो न्यू कहूँ, धुरती इस घेर में बाहर काढणा के स्यान बात सै, पहले डांगरां की सानी गेरणी, खुर साफ करणी, पाणी प्याणा, अर हे भगवान, मैं तो छिक ली। भाभी करवा तो दिया ए करे, फेर न्यू हो गया होगा। भाई भी तो ड्यूटी पर जाओगा, भाई खातर रोटी राटी बनानी और उसके लत्ते लाते प्रेस करके देने। न्यू तो ठीक हो, उसनै भी घणा हो जा घर का काम भी, के करे भाभी। ठीक सै, रल मिल के दोनों भाण कर ल्यां। बस न्यू होणा चाहिए, रल मिल के करी जाओ, बेरा भी कोन लागे, हंसी खुशी बोली चली जाया करो, मैं तो न्यू कहूँ। थम जल्दी आ गए? जल्दी कड़ै आ गया, 3 घंटे हो गए मन्नै गया नै, बाड़ी हलवा के आया हूँ, जल्दी कैसे? 3 बजे उठते चल गए थे? 4 बजे गया था, पाछै ट्रैक्टर कोन पावै। के बेरा, अलार्म तो रात नै 3 बजे की भरो थे, मैं तो सुती रही, मैं तो जागे कोनी आई, चा चू पी गए थे के? ना, चा चू कोन पी के गया। उसका ताऊ मोहर सिंह आला का फोन आ गया था 4:15 बजे, न्यू बोल्या भाई पाछा मन्नै टेम कोन लागे, अर आ जा, अर हलवा जा। तो फेर इतने बखत तै जाओ तो मन्नै जगा लिया करो कि मैं बोली हो 10-15 मिनट में तो चा की घूंट तो बणा के दे दूंगी, आपको तो बणा के पी कोन जा थारे पे। अरे मैंने सोचा न्यू भी तो सारा काम करे सारा दिन, अर सवेरे भी तावली उठे है, तो मैंने सोचा क्यों खामखा बेचारी नै तंग करूं, दया तो मन्नै भी आवे है तेरे पे। गर्मी घणी है स्याणा, न्यू है सवेरे पहले थोड़ा बहुत खा पी के लिकड़े ना तो चक्कर कोनी आवे। गाम में सारा दिन बड़ो, काम करो। स्याणी, बात तो तेरी भी ठीक सै, लेकिन सवेरे सवेरे खाया तो कोन जा, अर काम तो करणा ही पड़ेगा। तन्नै बेरा है, जमींदारां में कोनी भूख प्यास देखी जांदी, खून पसीना एक करणा पड़े है। ठीक कहो, कितनी मेहनत है इसमें भी, है नहीं? मेहनत भी सै। अर तन्नै एक काम और बताऊं। शाम नै चालांगे बाड़ी में पाड़ी मारण। आज ना चालो ना। राम घुट्या खड़्या है, जब बरस ज्यागा ना तो पाणी और कोना उड़ेगा, और घास गोडियां तै चढ़ ज्यागा, ऊपर कोनी होण देगा बाड़ी नै, कदे न्यू सोच दियो। ठीक सै तो कहो तो चाल पड़ूंगी, ना तो आज मेरा व्रत था, मैं चा की घूंट भी कोन पी के आ रही, बस नहा धो के दीवा जोत करके सीधी घेर कान आ गई थी घर का करके। अच्छा। और फिर सांझ का और के पूजा करूंगी, रोटी सब्जी बनाऊंगी, खाऊंगी, लेट हो जाऊंगी। जिद्दे फैशन शो बरगे कुर्ते पहर के आ रही के? कई बार कह दी थी मन्नै तेरे तै, कई बार समझाऊं भी हूँ। मखा बाहर काम करे नै डांगरां आळे में, तो डांगरां आळे के दूसरे लत्ते ले ले, पुराणे दुराणे चाल जाया करें। तो फिर इब कितना काम हो जाएगा, लत्ते बदलती रह जाऊंगी फिर तो, काम तो कोई और ही करके जावेगा। तो इब मैं सवेरे मैं व्रत था ज्यादा पहर लिया था यो लाल, मैं ला ठीक सै। तो ये बाहर खातर धर ले ना, आण जाण खातर, फेर कह देगी दूसरे दिन मेरा यो सूट ल्या दे, ओड़ै जाणा सै, मेरी फ्रेंड का ब्याह सै। हाँ। तेरे वे भी तो कोन समझे। आण जाण खातर माँ ये पहर के जाण भी दे है, न्यू कहोगे ना साड़ी बांध के जाओ और साड़ी लेके जाओ, सुथरी लागोगी। तो तेरा अच्छा खातर एक है, अर साड़ी में तू लागे भी सुथरी है, सही बताऊं। तेरी बड़ाई करनी तो नहीं चाहिए, लेकिन कर दी मन्नै, करती था। क्या तो नहीं करनी चाहिए, और किसकी करोगे बड़ाई, बताइयो मन्नै, हैं? कौन मिल रही बड़ाई करने? तेरी घणी बड़ाई करे पाछे ना तू सिर पर चढ़ जा सै, और रात में रूस के बैठ जाएगी, मन्नै बेरा है। मैं तो के मैंने सिर पर चढ़ दी, और रूसूं कित सूं, रुसा देओ आप मन्नै। कोई बात कोनी, चल तू रहण दिए, मैं मार आऊंगा और भाभी नै पूछ लूंगा मैं। न्यू कर लेंगे, आज मैं तो किमे नहीं, राम बरसदा ठीक सै, तड़कै सवेरे दोनों चाल पड़ांगे बखत तै ही, 4 बजे उठ के। बखत तै तो के, फिर मैं घरां के करूंगा, मेरे पे जितना होगा मैं कर आऊंगा। और न्यू और कहूं था मैं तो, बाजरा बोया था, वो 10 एक खुड्डा में जमा ए ना लाग रहा, उसमें भी खोदी सी मार के यार बाजरा छिड़क देंगे, जाम आवेगा किमे, के बेरा राम जमा ए पाछा पड़ गया इबकी बार तो। देखी जाएगी, न्यू कह्या करें स्याणा, जो कर्मां में लिख राखी है ना, उतना ही मिलना है, ठीक सै। तो ज्यादा के करां, अपनी तरफ तै तो पूरी कोशिश करांगे। कितने हाथ पैर मार लो, फिर वा बात है थारली, अपनी तरफ तै तो कोशिश करनी बणे है। कोई बात कोनी। नहाओगे के? नहाऊंगा, चलो, हो गया के तेरा काम? के तो हो गया मेरा, बस थोड़ा सा रह गया, इतना चालो ना, बैठो पंखा तले, मैं आके चा बना दूंगी और फिर नहाण नै पाणी घाल दूंगी, हैं? तो ले तू घाल ले, ले ना, इतना ठुआ ले चालूंगा। और के फिर? बात तो फिर भी हो जाए। माँ। हाँ। तू भी इन गठिया का लागी रह है। दो दो बहू आ रही हैं, आप काट लेंगी, छोड़ दे इन्हें। भाई, मेरे आला काम तो मेरे तै ही होगा, बहू चाहे चार आ जाओ, हैं? वो कह्या करें ना, बुढ़िया का काम बिना तो बरकत ही कोनी ढूंढ में। माँ, काम तो हम कर लेंगे, फिर मैं नाटी थी ना कि लहसुन प्याज ना गेर शुक्रवार ना, मेरा व्रत है आज। तो? माँ, आज टाल कर देंदी। तेरा व्रत सै अर हम परहेज करां, ये कौन सा मतलब है बे? ना माँ, घर में देवी देवता का वास हो तो एक दिन टाल करण में क्या दिक्कत हो है? कोई ना माँ। तू खा ले, चाहे भूखी रह ले, हमें कोन तेरे खातर है कुछ भी छोड़ सकते, आगी समझ में? तो माँ, या के और किसे खातर करे है, या भी अपणा खातर ही करे है। अमित, तू समझा करे, हैं? यो कौन सा मतलब होया? मतलब के होया माँ, या व्रत क्यों करे है, न्यू बताइए। न्यू करे है कि भाई अपणा घर में सुख शांति बनी रहे। अमित, तन्नै बताऊं, घणी सिर पर ना बिठावे, हैं? एक ही दिन की बात थी माँ, और तो रोज लहसुन प्याज खाओ ना हो, एक दिन में किम्मे ना राम तन्नै आज एक दिन की लागे है, तड़कै न्यू कहोगी, मैं तो नौरत्यां पर बैठूंगी, मैं तो हफ्ते के व्रत करूंगी, तो गेला मरांगे भाई भूखे, हैं? या अपणे गेला है, के आपां इसके गेला हां? माँ, या भी तो आ रही होगी। फिर आ रही है ना, तो ढंग तै रोटी सब्जी बनाओ और खाओ और काम करो, हैं? रोटी सब्जी इब के मांगे है यार बरतां पे, सुथरा तो मिल गया तो। माँ, काम करण तो जा रही थी, अर मैं न्यू कहूं था, या उड़ै भी नोहर में एकली लाग रही थी, थारे में चल जांदी एक आधी। हाँ भाई, इब इसका एक जणा गेला गेला रहेगा, हम गेला गेला रहांगे तो काम ही नहीं कर लेंगे, फिर इसका फायदा क्या होया? माँ, बात तो तेरी भी सही है, लेकिन या इब्बे ना नई नई सै। अर माँ, इब्बे क्या सारयां नै जाणे है, आस्ता आस्ता जाणन लाग जाएगी। भाई, तानिया भी आई थी किसे दिन नई नई, एक दिन तो घेर का राह बताया था, एक दिन बिटोड़ा का बताया था, सारे काम टेम पर करे है, उदन तै लेकर आज लगे, हैं? या घणी जोर नहीं आई है। माँ, तन्नै बेरा इसमें थोड़ी सी बालक बुद्धि सै, अर आस्ता आस्ता सीख जाएगी। अच्छा, तेरा कहण का मतलब के है? तानिया तो बड़ी है, बूढ़ी होके आई थी, तानिया भी आणी थी। या बात कोन कहंदा, तू खामखा उल्टी ले जाण लाग रही बात नै। बेटा, मैं तन्नै कहूँ ना, तू न्यू कर ले, मन्नै बेरा है, बहू क्यूकर राखणी हो है। आगी समझ में? थामनै कोनी बेरा, थारे हिसाब तै चालै ना, तो ये मिनट में उजाड़ देंगी तमने। माँ, उजाड़न ने के बाहर फेंक के आवां हैं? बेटा। तू भी उल्टी उल्टी बात करी जावे है। अरे, तू भी बोला ही रह गया मी तै। बाहर फेंकण की कौन कहवै है और बाहर कौन फेंकण देगा? हैं? ये माणस ना बात बातां में उजाड़ दे, कहवेंगे आज शॉपिंग करा ल्या, आज पीर मिला ल्या, आज ओड़ै जाणा है, आज मेरा दुख है कि मन्नै डॉक्टर कै ले जा, उजड़ जा। ना, ना। अरे सासू का दबका हो ना, तो डरदी कुछ भी कोनी कहवै, ठीक है? ना माँ, इसी कोई बात कोनी। अरे या के रोज रोज न्यू कहै आज मन्नै शॉपिंग करा ल्यो, आपके घरां जावै है, किमे सूट साट दे दे है, वो पहर ले है बेचारी न्यू। तानिया। हाँ बेबे। हाँ, रोटी सब्जी कौन बनाई है तन्नै? हे बेबे, तेरा जेठ गया था इब, और उसने नरा काम करके दिया मन्नै तो। अच्छा। पांच जोड़ी तो लत्ते धो के ना मशीन में सुखा के प्रेस करके दिए हैं, बैग पैक करके दिया, 3-4 दिन में आवेगा। अच्छा, तेरा देवर आया था तड़के 4 बजे का, लिकड़ रहा खेत में। मैं सोची रोटी सब्जी बन रही होंगी ना, तो वो बना ले है, घाल दूं उसकै रोटी। बेबे देख, चून तो तन्नै चुनना पड़ेगा। हर सब्जी तो मन्नै काट के धर राखी, छोंकणी छोंकणी बाकी सै। चल ठीक सै। आसंग कोन तेरी, के बात होगी? आंख्यां में पाणी सा भी आ रहा है। ए हाँ, आसंग कोन मेरी कती भी, मेरा पेट दुखै सै। अच्छा, आंख भी लाल हो रही है बेबे, मन्नै कहूँ आंखां नै भी चेक करवा ले ना, नहीं फूट जाएंगे ना दीदे, कोई नहीं करेगा तेरा काम ना। या बात तो सै, पर तू रही फिर तू कद काम आओगी? या तो सही, मैं तो बैठी ही हूँ। तेरी घणी आसंग नहीं है तो कहूँ तेरे देवर नै ना के पहले तन्नै चेकअप करवा आवां, के हो रहा तेरे? ए ना, मैं ठीक सूं, मैं गोली ले राखी सै, आराम हो जाएगा। ये घर ना पड़ी रहवै ना गोली कई कई दिनां की, ये लेके तो ज्यादा बीमार हो, एक्सपायरी डेट देखो कोनी। मन्नै कहूँ चेकअप करवा के डॉक्टर पै पूछ पाछ के दाऊ गोली लिया, बढ़िया जल्दी आराम हो जाएगा। ए बेबे, वे गोली ठीक थी, मन्नै सही ली है कती, एक्सपायरी डेट मन्नै पहले देख ली थी। के स्याणी बणै है तू मेरे आगे, इतनी तो पढ़ रही सूं मैं। न्यू तो ठीक कहवै है, फिर दर्द में को बेरा पटदा ना, ले पत्ता खोल लिया, ले लिया। न्यू को देखा ना क्यां की गोली है, जद कहूँ थी। चल ठीक सै, तन्नै गोली ले ली, तेरा आराम होना चाहिए। हाँ। कर ले आराम, मैं कर लूंगी काम तो। हाँ, ठीक सै बेबे, कर ले तू। बात पूछनी थी। हाँ। माँ क्यों गरम हो रही थी, क्यों बरड़ाण लाग रही थी? माँ भी ठीक बरड़ावै थी। न्यू कहवै थी, एक जणी घर का कर लो, एक जणी घेर का कर लो। आपां दोनों ही घेर में चले गए थे, जा म्हारे छो मारी। फिर के बात होगी, बुहारी पोछा करके गए थे, आके रोटी सब्जी दोनों जणी बना ले, मिलके हो जा काम। ओड़ै एकली घेर में घाम में लागी रहूं, देख गर्मी ज्यादा पड़ै है, चाकर चाकर आ जा तो संभाल तो होवै ही है। या बात तो ठीक कहवै सै तू, पर घर आई नै तेरा जेठ बहुत छो मारै था, बोला 9 का टाइम हो रहा सै, और तन्नै न्यू कोन बेरा मन्नै ड्यूटी पे जाणा सै। हाँ, हैं? ये टाइम सर घर आ कर ला, जरूरी है तन्नै घेर में जाणा, और ना तो जल्दी जाओ। और मैं तन्नै न्यू कोन बताई थी, 3-4 दिन के नाम का मैं जाऊंगा बाहर। क्यां तै जावै 3-4 दिन? मीटिंग माटिंग है के? कंपनी की मीटिंग सै। अच्छा। बड़े जाएंगे, इनका 3-4 दिन तो लग जाएंगे, और फिर बड़े वे घूम के भी आवेंगे। अच्छा, टूर होगा? हाँ। अच्छा, सही है फिर। फिर तू भी चली जांदी। बोली, मैं के करूंगी आदमी आदमियां में? सब लेके जावैं आपकी वाइफ नै, बता, तू क्यां तै कोन जावै? एक बार भी कोनी गई है, दो तीन टूर आ लिए मेरे जेठ के, मैं आई जद पाछै तो। पांच जणे गए सैं मेरे गेल्या, और फिर मैं एकली जाती अच्छी लागूं, और जे एक आधा और उसका दोस्त अपनी बहू नै लेके जा रहा है, तो सुथरी लागूं, और जाती भाई दो जणियां में हो जावां, इबे चार तो कुंगर हो जा यार, हैं, और एकली में, भाई मन्नै मजा ना आवे ना घूमती आला। हाँ, न्यू तो ठीक कहवै है। फिर छुट्टी तो मिले ही है बैरण नै, चल जाए एक आधी बारी। इब ठंड हो जाएगी आगे सी सामण में, फिर जाइए। हाँ, फिर जाऊंगी, फिर तो न्यू कहवै है, हरिद्वार, ऋषिकेश, आड़ै घूम के आवांगे। हैं? मैं तो कहूँ थी तेरे देवर नै, मन्नै भी ले चाल किते, फिर इसनै तो खेती तै फुर्सत कोनी मिलदी। खेती आले का तो बेबे इसा ही काम होया करै। इब नौकरी आले नै तो छुट्टी मिल जा, खेती आले नै के छुट्टी मिलै? ठीक। उसके तो हाथ की बात है, कद वो काम करेगा जाके। और न्यू सोचूं थारे गेला जाऊं तो फिर घर का काम रह जाएगा, माँ एकली दुखी होगी नी। ना बेबे, आपां में तै एक नै घर नै रहणा बहुत जरूरी सै। ठीक। फिर माँ बरड़ाण लागे, तन्नै बेरा ना इसका स्वभाव का। जल्दी ये तत्ती हो जा सै फिर। और मन्नै न्यू कही थी माँ तै, मैं शुक्र शुक्रवार नै ना प्याज लहसुन ना गेरया करो सब्जी में, फिर भी जमा नहीं मानती। बेबे के तो मैं कह दूं के ना, ठीक सै, जोण सी आपके मन की करै कर लेगी। बेबे, वा गेरेगी और वा खावेगी, समझ गई? ठीक सै बेबे, के दिक्कत होगी? आ तेरा वो सूट सिम लिया? सिम लिया, पर पहन जमा कुछ मेरी कड़ दुखै है, मैं एक टांका मरवाण की कहूँ थी जद। के? वो तो काल सिम लिया बावली मन्नै, रात नै मशीन घाल के बैठी थी मैं। अच्छा, रात सील दिया रात रात में। माँ नींद कोनी आई होगी, है ना? हाँ, नींद तो कोनी आई। ठीक सै। जा तू बना ले बेबे, मेरी आसंग कोनी, मैं देख टूटा, मैं तो बैठा कोन जा रहा। हाँ रे हरीश। हाँ माँ। पहले मेरा सिर दुख्या करदा, ठीक हो जांदा बेटा, पर इब तो गोली भी खा ल्यूँ हूँ, एसी में भी रहवां हाँ, पर सिर ठीक कोनी होंदा भाई। तेरी आँख चेक करवा के ल्याऊंगा माँ, 100% आँख्यां में दिक्कत हो रही है। हाँ रे, और आँख्यां ते भी दूर का तो दिखे है, लोए का कोनी दिखदा। ये माँ अपणा कोनी समझ में आवे, मशीन में देखेगा ना डॉक्टर, हाँ। जिब बेरा लागेगा। बेरा नी भाई, सर बहुत दुखे जहर, इसा तो मैं काम भी कोनी करदी, तो ये करें जावे हैं दोनों जणी। ना तन्ने जरूरत भी कोनी, माँ आराम करया कर, सेवा करवाया कर तू। सेवा तो बतेरी का, फिर इस सिर का के करूं, इसका वो के का करूं, वो करवा ले रह रही से। सिर की का करे बेटा, मन्ने बेरा कोनी। माँ, उसमें किम्मे कोनी, तू RCT में और के MRI में किम्मे कोनी आवे। मैं तन्ने जालान अस्पताल में ले चलूंगा। हाँ। और उड़े तेरी आँख चेक करवा ल्याऊंगा। आँख्यां ते भी दुख्या करे सिर? आँख्यां ते दुख्या करे माँ। चलो। और भाई, चेक करवाए दो, कई दिन होगे माँ री रा कर रही है, मेरा सर दुखै है, सर दुखै है। इतनी तो यार पत्ता वाली गोली खागी। डॉक्टर जी घरां बैठ्या है, नू कह तेरी आँख्यां ते दुखै, मन्ने भी समझ में आए, साची कहवै है, आँख्यां ते दुखै मेरा सर। आँख्यां ते तो दुखेगा माँ, ये गोली दवाई आराम नहीं करदी ने। हाँ। तो 100% आँख्यां कारण तो सर में दर्द। तू के करके आया खेत में, बखत आ लिया? बखत के आ लिया माँ, हाँ। नोजलां की लाइन बिछा के आया हूँ, बाड़ी बड़न लगी अपनी तो। फिर शुरू कर देंदा, 12 बजे लग तो काम कर लिया कर बेटा। फिर शाम वाली लाइट हो रही है माँ। ओ, लाइट आले नै भाई, अरे इस लहू पी ली। 7 बजे आओगी खेत आली। हैं? बिल तो आ जा है 12-12, 13-13 हजार। हैं? हैं? और लाइट छोड़ दे कोनी। छोड़ दे कोनी। आज का जमाना में तो है ना, जो आदमी घुंडी लावे है ना, वो तो फायदा में रहे। Our new कहूँ, फिर न्यू काम कुकर चालेगा आगे, जो तो माणसां ने इकट्ठे होके बिजली घर में जाना चाहिए भाई, हरी से। अरे माँ, कहो तो तू, बिजली घर में इकट्ठे होके चले जाओ। दुनिया की नीत अर नीति बदल रही है, सब नू चाहवे हैं भगत सिंह तो पैदा हो जा, लेकिन अपना घर में नहीं, दूसरा घर में होना चाहिए। कोई कोन जाके राजी माँ, दूसरा सर ठेकरा फोड़े दुनिया आजकल। सही कहो है बेटा, सोचा तो न्यू, बिजली 24 घंटिया की हो जा, और जाके कोई भी कोनी कहवे। और घणी गलती बिजली आले की भी कोनी, चोर घणे हो रहे हैं, बिल भरनी थोड़ी है। बात तेरी भी साची है भाई। गाम में ही देख ले भाई, खेत की तो के कहे, आधा गाम सीधी डायरेक्ट डोरी के है। भाई, दुनिया चाहे गोबर खाओ, अपना डोरी तो देख ली, वो पाइप तू बिछाया के? बिछाया है भाई। मन्ने लागे सारे लड़ना बांध के ना बिछाया गया है। इन्हें कर लो ऊपर। क्या भाई, कोनी याद रहंदा काम का चक्कर। अरे, तू गाम की गाल में नहीं आया है। कोनी याद रहा माँ, के बात। इसका ऐसा ही दिमाग है माँ, नु मानियो, या पजामी पानी ना भूल्या। अरे, अब ऐसा काम ये नहीं भूल जा रही। अरे, इस तो सीख ले, देख ले, हैं? तो माँ, इसने तो बाहर ऑफिस में जाना है, और गाम में कौन देखे से? दिमाग गेला है, ऑफिस में यो भी लाडना लटका के बिक जा, दिमाग ना हो तो एजेंट बंट होकर जावे है, हैं? बेहुदा। एक बात बताऊं तने? हाँ। हाँ भाई। ये लोगां ने ना कुत्ते घरां बांधने शुरू कर दिए, खुले होने तेरा गला लाग रे। मैं तो कोई कौन देखे है। अरे छोड़ सारी बातां ने, नू कहूँ थी, तेरे मामा का फोन आया था। और राजी खुशी थे मामा और मामा? वो तो राजी खुशी हैं। नू कह था, आए बालकां ने पूछ लिए, थोड़े पीसियां की जरूरत है। पीसा के करेगा मेरा मामा? ये तो बालक भी कोन ब्याहण की तैयारी कर राखी उन्हें। अरे एक प्लाट मिला है लोवै, वो तो दूसरे तेरे मामू और का। माँ, अच्छा। प्लाट अपने ही ले ल्यो ना। यो गाम में यो के अड्डा अपना, उड़े देण लाग रहे, इब तो सस्ता मिलण लाग रहा, पाछो वो महंगा होगा, रोड के पर न्यू आवे है। रहने दे भाई, उन लोग बरतेंगे, उड़े गोबर पाथ्या करेंगे। कै पीसा ही कहता हमारा मामा? अरे 2-2.5 लाख की कहो था, नू कह था बे तोले बढ़ा दूंगा मैं। इब एक बारी हाथ तै सर, फिर वो प्लाट हाथ तै लिकड़ गया ना, तो फिर मिले कोई नहीं यार। माँ, पीसे तो नू दे दूंगा। यो भी हाथ तै लिकड़ जाएगा। अपना बारे में भी सोच लो, और जमीन तो लेवड़ी अच्छी हो है। अरे ले लेंगे, वो ना जरूरत से सारा लगदी चीज कदे कदे मिल्या करे, डट जाया करे, मैं तो बतलावा मार में। तो भाई या भी तो इब्बे मिले है, पाछे कोई और उलझा जाएगा, देखी जाइयो। अमित, वो भाई बात है। हमने भी सोचे बेटा। माँ, कोई बात कोनी, कह दी मेरा मामा ले जाएगा। और वो के किमें दूसरा काम में आया करे। सदा खातर लेवा दे देगा। ठीक है। लो भाई, ब्याज लेण की टाल कर देंगे। हाँ, हूँ माए माँ। ठीक है। तो माँ करे आंदे एक बार बात अपने भी, और के था। बेटा, अरे स्याणा है, अर मैं हूँ, हैं? कोई बात कोनी, आपां भी ले लेंगे प्लाट, अपना कोई आटमा होगा तो ठीक है। अरे बे उन्ने हांडण दे, बेचना तो है उन्ने, आपां ही लेवांगे। अरे तेरे मामा ने पीसा की जरूरत है बेटा, नाट्या कोनी करे है, ठीक है? आजा रोटी खा ले। ना, तू देख लिए कितने दिन पहले जागी। हाँ, नु भी छुट्टी पड़ रही बालका की। ठीक से देखूंगी, एक दो दिन तो पहले देखूंगी मैं भी आने के। चल ठीक है, एक बार तेरा जीजा आ गया, मैं बाद में करूंगी। ठीक, शाम ने कर लिए फिर, हैं? ठीक से। किसका फोन आ रहा है? मेरी बेबे का था, बड़णी का। अरे, सारा दिन फोन में भी ध्यान ना रख्या कर। ये कित रखूं सूं फोन में ध्यान? दीद्यां नै और फुड़वा लेगी। माँ की तो आँख चेक करवा के आणी है, और गेल्यां तू और ले जाणी पड़ेगी। न्यू बता दो, थारे घर में इतना फुर्सत लग गया कि मैं फोन ठाए रखूं सारा दिन? इब तो चलाण लाग रही है। बात करी सै, वो भी 2 मिनट तै ऊपर होई हो तो देख ले, के टाइम आ रहा सै। हमने तो न्यू सुणाण की लागी रहवै 24 घंटे। हाँ, इसने न्यू सुणा द्यूं, न्यू सुणा द्यूं। सुणा के दी स्याणी, आराम तै कही है, तू भी ताती होई रह हर टाइम। अच्छा, सुण ना, मैंने वो मेरे भाई का जन्मदिन सै। हाँ, तो अच्छी बात सै। हाँ, अच्छी तो बात सै, फिर जाणा भी तो पड़ेगा उड़ै। तो चली जाइए, नाटक कौन सा? तो उस खातर रुपये भी चाहिएंगे मन्नै। देख, रपिये तो स्याणी माँ पै मांग लिए, तन्नै बेरा है, खेती बाड़ी का सारा जो हिसाब हो, सीधा माँ धोरै जा रपिये, और सारा लेखा जोखा जो अपणा हो, माँ ही करै है। तो फिर थोड़े बहुत भी कोन पड़े थारे धोरै? ना, मेरे धोरै किमे कोन पड़्या, तन्नै बेरा मैं फालतू रपिये तो राख्या ही ना करूँ, जरूरत पड़े जिद माँ पै मांग लिया करूँ। तो फिर माँ पै ठामे मांग लियो, कह दियो वा गाम जागी, उसके भाई का जन्मदिन सै। मांग लिए और पूछ लिए, दोनों काम कर लिए, और बाकी माँ के नाटैगी? नाटै तो कोनी, फिर भी मन्नै अच्छा सा कोन लाग्गै। एक तो थारे पै मिल जाए तो रुपये, अच्छी बात थी। देख, मन्नै कितने दिन हो गए, मेरे बेबे तै भी कोन मिले ब्याह पाछे मैं। और मैंने सोचू थी, चल जाऊं और तो उनसे मिल ल्याऊं और जन्मदिन का जन्मदिन मना ल्यां। फिर एक बात बता, सासू भी माँ बराबर होवे है, तो अगर तन्नै रपिये मांग लिए, माँ समझ गई तो नाटै कोनी माँ। मन्नै पूरा विश्वास है, कोई भी माँ बाप हो, आपके बालकां तै, अगर बालकां नै चीज मांग ली ना किमे भी, कदे भी ना कोन करै। तू खामखा डर रही है, कह दिए आराम तै। माँ है ना, रुपये देण नै तो कोन नाटै, अर ना मैं न्यू कहूंगी ना, मेरे भाई का जन्मदिन है, मन्नै घरां जाणा है, उस बात खातर भी कोन नाटै। फिर मैं तो माँ के आगे जाऊं ना, तो डर सा लगण लाग जाए। छो म्ह आके बोलै है माँ। अर बड्डे स्याणे नै छो म्ह आ ही जाया करै, रूसण की कोई बात कोनी होंदी। अर माँ के तन्नै नाटैगी? माँ बोल बोल की भैड़ी सै, दिल की बहुत अच्छी सै। न्यू तो मन्नै बेरा माँ दिल की साफ सै। मैं न्यू कहूं थी थामे भी चाल पड़ियो ना गेल्यां, हांड आइयो, कितने दिन हो गए थामनै जाए। मन्नै टेम कोनी आड़ै, खेती नै कौन संभालेगा? एक रात में तो किमे ना होंदी या खेती ना, उरे धरी की धरी रह जाएगी। ठीक सै, छोटे मोटे प्रोग्राम भी अटेंड करने चाहिए। प्रोग्राम के चक्कर में ना बाड़ी बळ जाएगी, पाणी चालू कर राख्या है, प्रोग्राम तो न्यू ए होंदे रहेंगे। ठीक सै, तो दिन में 2 घंटा का टाइम तो काढ सको हो, मन्नै शॉपिंग तो करवा ल्याओगे, रुपये तो मैं ले लूंगी माँ पै। करवा ल्यूंगा। सूटड़ा साटड़ा दुआ ल्याइयो, चप्पल जूती। ठीक सै, तो करवा ल्यूंगा, रुपये तो ले ले अर पूछ आ जाके। अर मैं न्यू कहूं थी, मेरे भाई का ब्रेसलेट बणवा द्यूं मैं जन्मदिन पे। ब्रेसलेट कै एक का बणेगा? वो तो सुनार कै जावांगे, देखांगे, जद पसंद आओगा किमे जद तो बेरा पटेगा। चाहे तो ब्रेसलेट और चाहे कड़ा बणवा दियो। बणवा दियो, कोई दिक्कत कोनी। माँ पै जिस हिसाब तै रपिये दियो ना, घणा महंगा भी ना करवाइए कदे। तो मैं मेरे कपड़े ल्याण की टाल कर दूंगी? मेरे धोरै भी घणे कपड़े पड़े हैं, और घरां जाऊंगी, घर के भी देवांगे। ठीक सै, तो मैं न्यू करूं, मेरे भाई का कड़ा ए बणवा दूंगी। ठीक सै, बणवा दिए, बालक सै, जन्मदिन का दिन पे देखेगा ना किमे बढ़िया सा तोहफा आया है, जी राजी हो जाएगा उसका। हाँ, या तो है। फिर आप चाल पड़ियो सुनार कै मेरी गेल्यां, मैं माँ गेल्यां कोन जांदी। चल पड़ूंगा मैं। माँ तो न्यू कहगी, इब न्यू चालै है, इब न्यू चालै है, घूंघट कोन कर रही वो। अरे, 70 न्यारे विचार काढ दे। बड्डे स्याणे जो कह्या करें, वो अच्छा खातर कह्या करें, उननै पूरा बेरा हो घटी बधी का। तो फिर आपां नै भी तो, खुद नै भी तो बेरा हो, अपणा खातर यू अच्छा है, यू कोनी। बेरा है, लेकिन उनका जमाना अलग था, जमाना के हिसाब तै चालै हैं वे। ठीक सै स्याणा, आपनै तो मेरी एक भी बात कोन मानणी, बस आपनै तो खेती खेती दिखै, खेती गेल्यां ब्याह कर लेंदे, मेरे गेल्यां क्यों करया, मेरी जिंदगी क्यों खराब करी, क्यों ल्याई मेरे ती उरै? स्याणी, काम भी तो जरूरी है, अगर काम ही नहीं करांगे तो खावांगे के? हैं? और तेरे सौ कुकर पुगाऊंगा। और ले, फोन आ गया मेरा तो। क्यां का फोन आ गया यार? 2 घंटे की बात सै, ठीक सै, सुनार कै जांगे तो आपके गेल्यां जांगे, ना तो मैं तो टाल ए कर दूंगी। चाल पड़ूंगा मैं, ले एक बार वो बिल आला हिसाब करके आणा, वो करके आऊंगा। ठीक सै, माँ तै बतला मैं माँ तै बात कर लूं, रुपये ले लूं, ठीक सै? ठीक सै। ले भाई। भाभी। क्यां तै सांगल मारै है? सांगल, मतलब, एक बार नोहरा में जा था, डांगरां नै देख के आऊं था। तू भी जा, मेरी दुरानी होगी। ना, वा कोनी, गाम जा रही वा तो। गाम कद गई? वा तो कल गई, उसके भाई की आसंग कोनी, जा तो गई है। अच्छा, ले, मैं तो उसे के धोरै आई थी, काम था मन्नै तो उसतै। उसतै के काम हो गया भाभी? वो गोस्टे हे खिंडे पड़े हैं बिटोड़े में, मखा वो चिपवा लेंदी, एकली की मेरी हिम्मत कोनी होंदी। इब एकली कित रह रही भाभी, इब तो बहू दो दो आ रही है, इब भी एकली रह गई तो एकली रह गई फिर। बहू चाहे चार चार आ जाए, गोसे तो मेरे बांडा रे। ले। हैं? अर चाहे आलू आ जा करे। भाभी, देख, इब आण आले बालकां नै ना सिखाओगे, तो आगे ये किस तरह करेंगे फिर? सिखाण नै इसमें के न्याम जीतना है लखी, आप भी उल्टी बात करो, कट्ठे तो करने हैं। अर उस बड्डी बहू की तो आसंग कोनी रहंदी। छोटी घर का करे, घेर का करे, थोड़ा बहुत देर खेत में भी बिक जा रोटी पूड़ी मंगवाण में। आसंग ना रहंदी ना भाभी, तो कोए बढ़िया डॉक्टर ने दिखा ल्यो। देख इब तेरी दुराणी मिलण जा री, उनके भाई कै हार्ट अटैक आ गया अर सारा एक 30 साल का होया सै। इब पहली ये बीमारी कित तै आगी, देख ले। सही कहवै है लखी, बीमारियां का तोड़ ए कोनी। दिखा तो हमने भी ली, फिर डॉक्टर किमे बतांदे तो कोनी। भाभी, तो हमने उरे दिखाई, कोए छोटे मोटे डॉक्टर तै हैं, हिसार दिखा ल्यो बढ़िया डॉक्टर कै। छोटे मोट्यां कै तो हम गोली भी कोनी लिया करां, तन्ने बेरा तो है लखी, हैं? म्हारे तो ताप चढ़ जा, हम तो सीधे सारे जाया करां हां। तो फिर भाभी, कदे न्यू तो ना होगी है, ये वा दुराणी दिखे काम करण नै, जै तै भी बहुआं में काट फास भी होण लाग जाया करे। अम्बे, दुराणी के बता, दुराणी आपके काम करे है, वा उसके कुकर कर देगी थोड़ा बहुत, आपका तो करे है। हरीश ड्यूटी पे जावे, उसके लतड़े धोणे रे, प्रेस करना, टिफिन तैयार करने, जूत्यां के पालिश ने, सौ काम हो जा है, हैं? अच्छा। और? चलो भाभी, देख लिए। ले भाभी, चाल, चा चू प्या द्यूं ना, फिर न्यू कहेगी, चा की भी ना बूझी, सांकळ बंद कर दी मेरे आगे। ना देवर, चा की तो कोई जरूरत कोनी, न्यू है, राम आण नै हो रहा है, रो से फिर देखूं दिखाऊं। ढक ले रे, मैं तो आप नू उरै भैंसां नै बांध दूंगा एक बार। ला बता। अर मैं तो न्यू कहूं था, उरै गेर ले टीन पर न, मानदी कोन्या। न्यू कहा ना, सारे डांगर उरै ठीक कोनी। ठीक है, आड़े बांध लो, छाती पर क्यों आकर ना डांगर तो। पैर दुखण लागे। ले माँ, नींबू पानी बनाया थारी खातर। ए, मैं कोनी पींदी नींबू नांबू पानी। पी लो ना माँ, स्पेशल थारी खातर बना के ल्याई हूँ। रहण द्या कर स्पेशल नै तो, तेरा आपका आग लाग रही होगी पीण की। अर बरोबर में न्यू बैठ जा है दादी सी आ कने। पीढ़ा पाटड़ी पे बैठ्या करे हम बहू, कोई बड़ा आदमी लिकड़्या आवे, हैं? तो माँ तो आड़ा की बण जी है। माँ, फिर के बात होगी? तू मेरी माँ है, अर एक बेटी अपनी माँ धोरै तो बैठ ही सके है। हाँ, बेटी बैठ सके है, फिर बहू नहीं। माँ, समझे तो बहू भी बेटी ही होवे है। तेरा कहण का मतलब के है? इब तन्ने मैं बेटी बेटी करूं के? अच्छा माँ छोड़, मैं न्यू कहूं थी मेरी माँ का फोन आया था, तो दो रात घरां नै चल जाऊं। क्यां तै? के हो रहा है? मेरे भाई का जन्मदिन सै माँ, अर जन्मदिन मनावे हैं बड़ा धूमधाम तै। थामे भी चालो, देख आइयो, नू तो घर तै लिकड़्या कोन जांदा। मेरी बात सुन, ना तो ये चोचले हमने करे अर ना मन्ने अच्छे लागे, हैं? अर ना तो मैं ये इसे इसे जाया करदी न्यू फंड करण नै, अर ना मैं जाण दूं। तो फिर माँ, थामे ना करदे तो के बात होगी? म्हारे तो हर साल ए मनावे हैं। अच्छा, फिर थारे ले चालेगी आड़े, घर के काम कौन करेगा? मैं मेरा जन्मदिन मनाण खातर थोड़ी कहूँ माँ। मतलब बोलणा स्यामी है? स्यामी कोन बोलदी माँ, मेरे बेबे होर तै मिले मन्ने कितने दिन हो गए, ब्याह पाछे मिली ही कोनी हूँ। ए भाई। सारी बेबे होर आवेंगी, मेरी मौसी की छोरी आओगी, मेरे मामा की भी छोरी आओगी। एक तो इस चूंच नै बंद रख, कितनी बोले है तू, मुंह पर धर दूंगी। फलाणी आओगी, ढिकणी आओगी, हमने ठेका ठा रख्या है के किसे का? तेरा बाप का घर ना हांड ली होगी। इब मैं बिन मतलब के इन फंडां खातर घर तै बाहर पैर कोन टिकण दूं। फंड कोनी माँ, मेरे भाई का ब्याह पाछे है ना, पहला जन्मदिन है मेरे भाई का यो। फंड करण लाग रही, फेर ब्याह तै पहली जन्मदिन कोनी आए? माँ, जन्मदिन तो आवे ही है, फिर नहीं मेरे भाई के ससुराले भी आवेंगे, सारे रिश्तेदार बुला राखे माँ, बहुत बड़ा प्रोग्राम कर राख्या है। ओहो, मैं न्यू कहूं ओड़े तो सारा देश आओगा, ओड़े तो मोदी आओगा, पर तन्ने कोनी जाणा, ठीक है? मेरी माँ तो थामने बुलावे थी माँ, न्यू बोले सासू बहू दोनों आ जियो। अर थारे दो सूट ले राखे सूती गर्मी के। तेरी माँ वाले सूट पहरूंगी मैं, अर तेरी माँ का के मुंह दिखाया है, वो मेरे धोरै फोन कोनी करती। फोन करया था, थम ताई बालां कन जा रहे थे और घणी देर ती कोनी आए, दो बार फोन मैं न्यू कहूं बड़ी बात लावे, बड़े बहाने बनावे, बड़ी घर क्यां की मेर आवे। मेर तो मन्ने थारी भी आवे माँ, मैं थामने कद किमे कहूँ हूँ। ए, तेरी के हिम्मत है, तू हमने किमे कह दे, मुंह पे नी मारूंगी रपटा। मार दो माँ मुंह पे, थारी बेटी ए तो हूँ मैं, और माँ तो बेटी का मार ही दिया करे। मार कोन दे, मैं धर दूंगी। और बहुत बार हो ली है इतना काम बकवास करदी ना रे। माँ, मैं न्यू कहूं थी थारे गोड्यां में दर्द रहे, कमर में दर्द रहे ना, म्हारा जड़ी बूटी आला ना, वो बस स्टैंड पे दुकान खुली है ना हफ्ता पहले, और तो थारी वा दवाई भी ल्या दूंगी मैं। ए, मन्ने कोई जरूरत कोनी। देसी दवाई है माँ, बहुत आराम करे है, मेरी दादी ने भी ली है। तेरी दादी ने और तेरी माँ ने मुबारक हो, हैं? माँ, मैं इन देसी वैद्यां की दवाई कोन लिया करां, हम तो हिसार तै दवाई लिया करां, जब कोई बीमारी हो जा तो, ठीक है? और मेरे बेटे हैं मन्ने दवाई दिवाण आले, थारे गाम तै दवाई ल्याऊंगी और जद मैं ठीक होऊंगी। काम कर ले। हो गया तेरा बकवास है? हो तो गई माँ, एक बार और सोच लियो, इबे तो दो दिन पड़े हैं, फिर चली जाऊं। अच्छा, सोच लियूं तन्ने भेजूं कि ना भेजूं, जाणा कोनी कदे भी। ठीक है। गोस्यां खातर 10 जणियां धोरै हांड आई, सारी न्यू कहवै, थारे दो दो बहू रे, गोसे खिंडे हांडै हैं, और आप लुआ तो, वा गोसे कोन चेप सकै थी। आए माँ, फिर वो तानिया बेबे न्यू बोली, बोले, 3 दिन पाछे लगा के आवांगी, बारिश का मौसम हो रहा है, जा तो तिरपाल न्यू गिरा दिए मन्ने। तू घणी बात ना बणाया करे, तानिया तो न्यू कहती ला के आवांगे, तन्ने बणाए होंगे कोई बहाने। उसे का कालजा में पेट में दर्द रहा है माँ, गोडा मुद्दा कोनी होया जांदा, नहीं मैं तो जाऊं थी रे, एकली बेरा माँ, बिटोड़ा कोन बणा मेरे पे। क्यों? एकली पे के है, मैं धर देंदी नौ नौ हाथ के बिटोड़े, हैं? तामे खांदी हाण कोनी कहंदी, एकली पे कोनी खाया जा मेरे पे। ठीक सै माँ, थारे बेटे ने ले जाके। बेटा जाऊंगा बिटोड़े में, हैं? फिर के बात होगी माँ, काम तो उन्हों भी करे जाओ। अरे बेहुदी, माणस तो खेतां के काम करया करे, नौकरी करया करे, बिटोड़े धरया करे के? नया रिवाज काटेगी। ठीक सै माँ। खाए भाई बेदमाकी ने, या न्यू तो काबू में कोनी आवे, किमे न किमे और सोचना पड़ेगा इसके बारे में तो। गाम भेज दो इसने, लाट साहबनी ने। ल्या दिए माँ पीसा कढवाया बैंक में तै, ढाई तो बणे कोनी, 2 लाख ले आया हूँ। कह दिए मेरा मामा ले जाएगा। मैं के कह दूं, तन्ने फोन करना है, बुला लिए, ले जाएगा, और नहीं फोन में गिड़वा दे, आण का कड़े टेम है। ले जाएगा माँ, के फोन में कोनी इतने होया करे रुपये। तो फिर आ जाएगा। 2-4 हजार रुपये करने हो ना, तो आ भी जावे। एक बात सै माँ, ईश्वर भगवान की रजा, भगवान की सै तो नीत खराब है, ये कोनी किसे काम आवे, इनका तो सारा देश काम आ जाओ। देख ले, पीसे देण तै पहले बेईमान बताण लाग रहा है, हैं? मैं बेईमान कोनी बतांदा माँ। और? नीत बताऊं इनकी। क्यों? नीत न मैं जाणू, मेरे भाई हैं, तेरे मामे हैं, तन्ने के बेरा है भाई? तो लेवेगी माँ मेर। क्यों, मेर क्यां तै कोन ल्यूं? मन्ने तो थारी भी मेर आ, उनकी भी आवे। कित्ते कोनी, वो जमीन तुड़वाए पाछे तेरी जात भी कोनी पूछी आज ती। फिर आपणे के चाहिए यार, जात ने, अपने घर में किस चीज की कमी है? राम राम। राम राम रे बेटा। हिमांशु। राम राम साहब। राम राम, आजा रिश्तेदार, ठीक सै? अरे और सुणा। बढ़िया कति, आप बताओ। हाँ, तो बड़ी मौज कर दी, सवेरे सवेरे दर्शन दे दिए। फिर कई कई बार देने पड़े हैं दर्शन। हैं? और अरे। घरां सुख शांति? कति मौज हो रही है, दया आपकी। तेरी माँ ठीक ठाक होंगी सारी? सारे ठीक है मौसी, तन्ने याद करैं थे। याद तो बेटा मैं घणी करे जाऊं हूँ, तेरी माँ ने भी लियांदा, मार जांदी गेड़ा। फिर मौसी तू मार ले चक्कर पहले। मेरा तो यो घर छोड़ना जी कोनी करता। क्या करूं मौसी? अर किमे म्हारा यार इसको नी नखरा वाला, तू के ल्याओगी माँ ओड़े, आड़े बुला दिया मैं सारयां ने। मौसी, तेरा तो हक भी बने उड़े जाने का, लेकिन मेरी माँ का थोड़ी बने। मामी छोरी ब्याह राखी है, our new कहा करे, छोरी का तो पानी भी नहीं पीना चाहिए। अरे, इब कोन्या रह रही हिमांशु वा बात है, आणा जाणा चाहिए, किसे तै प्यार प्रेम हो तो। अर हम तो भी खुले विचारां के हाँ, मिल जाया करेगी तेरी माँ भी, कह दिया जी, फेट जाएगी मेरी माँ ने। सही कहवै है हरीश, तेरी माँ ने कह दिया मिल जाएगी सारयां तै। ए तानिया, ए तेरा भाई आ रहा है हिमांशु। के बात, क्या होण लाग रही? किमे नी, कमरे में भीतर सुणे कोनी, आड़े कितने बोले जावां। मैं कह रहा था, मैंने एसी लवा दे, एसी में बैठी होगी। और? बेबे राम राम। राम राम भाई, आ गया? आ गया, आ गया। कितनी देर होगी माँ आए इसने? एक बे आया सूं। अच्छा, बैठ तो, चा पानी बना दूं। ए, चाय ना बनाइए, नींबू पानी बना ले। देख माँ, कहूँ थी ना, माँ इसके न्यारे रीति रिवाज चलण है। फिर क्या हो गया, गर्मी है, गर्मी में तो नींबू पानी या ठंडे, चा तो अपनी बेहुदापण है, आप चा की पूछां अगले ने। हाँ, या बात तो सही कहा, गलती है मेरी से। और घरां तो नरा रूह अफ़ज़ा पीवे, सही हो? अरे। हाँ मौसी। ये म्हारा ही बना लिए दो घूंट, कदे भाई का हजमा हमने भूल जाए माँ बेटियां ने। किसी बात करो हो। इसा काम है तेरा। माँ देख ले। कोई आ जा ना, तेरे पाँव फिर जाए हैं, तेरे होशो हवास उड़ जाए हैं। मामे किसे ने देख के माथा थोड़ी ना घेरा करूँ, राजी होया करूँ बल्कि। ये किमे बनावे भी की, अक बात बात साधेगी, चल बना दे किमे। बनाऊं तो। भाई, मैं ही बना के लेके आई। बना बेबे, जल्दी बना ले। ए, फिर रोटी बना ली, नींबू पानी बना ले। मौसी। हाँ। मैं न्यू कहूँ था, बेबे ने घाल दियो। अरे बेटा, घाल देंगे, या कौन सी बात है? और 5-7 दिन मेरी माँ की भी तबीयत खराब हो रही है। हाँ, अरे 5-7 दिन के, चाहे महीना राख लियो, हम कद नाटे। ना, ठीक समझ हुआ तो। और न्यू बता, तेरी सेवा पानी कर दी मेरी बेबे? सेवा पानी म्हारी तो एक ही बात से, तेरी बेबे की मेरी, हैं? अच्छा। सेवा पानी मेरी बढ़िया ढाल हो रही है भाई। तेरी बेबे वर्गी दूसरी आ जांदी ना, तो न्याल हो जांदी। म्हारे तो दूसरी दो धेल्यां की भी कोनी आई, कहो तो क्या ना। के बात मौसी सा, के कर दिया? ये कर दिया के, काम में कोनी करना आंदा, सब किमे कह कह के करवाना पड़े है। तो हैं? मौसी के हो गया? बेटी है वा भी थारी, कह दिया करो, कह करवा ले काम। हाँ, सारियां ने बेटी बना के सिर पर धर लियूं, हैं? बेटी तो मेरी तानिया ही है, उस तै ऊपर का कोई कोनी उसका। और मैं तो न्यू कहूँ, तेरी माँ ने एक जामी दो जाम देंदी ना, हम तो दूसरी भी ब्याह ले आंदे, किसे का बारणा ही कोनी दिखणा पड़े। गऊ की भाई जमा छाती में रेत गेर राखी है। हैं, के बताऊं, कैड़ी चुगली छप ज्यागी। दो धेल्यां की भी कोनी, म्हारे तो अमित के भाग ए फोड़ दिए उसने। ठीक सै भाई मौसी। हैं, अर कोई नी, वा पाणी बणावै है, रोटी बणा देगी, रोटी खा के ना, अर ले जी, रह आओगी जितने दिन जी करेगा। आ जा, रोटी खा। तू भी चाल पड़ती हो तो। ना रे भाई, मैं तो देख जाती कोनी, फोन पर बात कर लूंगी तेरी माँ गेला। बेबे तानिया। वा जो तेरी दुराणी है, हाँ। उस पर तेरी सासू क्या लग जा है? वा सै इसी कर्मा जोगी। न्यू कहूँ थी, हाँ। तू सारी बात छोड़, तू ताऊ आले की बाइक क्यों ना लेकर आया भाई? तन्ने बेरा था, मैं दुखी हो जाऊंगी। बेबे, वो देंदे तो कोनी मोटरसाइकिल, एक बार मांगी थी माँ ने, दवाई दुआण जाऊं था जब नाइट की। ये मखा इब तो कोई दे ही कोनी। जो वो दे बाइक का थम चाट ल्यो, हरामजादो। बेबे, के करां, दूसरा के छोरे तै अपनी छोरी अच्छी, अपने तो बस में आएगी। बस में तो आगे भाई, जानते हो ना रे, दुखी हो जावांगे, तन्ने बेरा सै ना। पे तन्ने कड़ा खड़्या होके जाणा, सीट पे बैठ जी बेबे। और जब बस में भीड़ पाई, फिर कित जागा? पे कित जा, छात पे बैठ जावांगे। और छात पे बिठा के लेके जाइए। बहुत बढ़िया दुर्गति कर राखी तमने मेरी गति। दुर्गति किमे नहीं होंदी, बस सरकारी नौकरी लाग जो बेबे, फिर अब गाड़ी में आया करांगे। या बात भी ठीक है, मैं तो तेरी नौकरी की बाट देखूं, कद से तू नौकरी लागे, मैं तो कहूं कति निहाल हो जांगी मैं तो। तू कैसे निहाल हो जाएगी? अच्छा, मेरा भाई नौकरी लागेगा, मैं राजी कोनी होऊंगी? ना, तेरा फायदा क्या होगा? मैं तन्ने 1 रुपया भी ना दूं, वही 2.5 रुपये दूंगा। 1 रुपया भी ना देवे, कदे सारी तेरी सैलरी मेरे अकाउंट में और मेरे तो मांगा मेरे। मैं तन्ने 1 रुपया भी कोन दूं, मैं मेरी बहू ने दूंगा रुपये सारे, और के मेरी माँ ने दूंगा। अरे एक बात बता, तेरा ब्याह भी ना होया यार, तू इब्बे पहले बदल लिया। तो बहू तो आवेगी। बहू तो आवेगी, बात आणी सै। बस फिर। ओ भाई, कसूते छोरे रे भाई आजकल के, बहू आई ना, उसने सैलरी देवेगा। माँ तो कुछ सै कोन्या। अरे माँ ने दूंगा के, बहू ने दूंगा बस। माँ भी कड़े घणे दिन की रह रही है, इसी बीमार भी उम्र है, 2-3 साल में हो लेगी वा भी। हे भगवान, दे मेरी माँ के बारे में क्यूकर बोले बेहुदा? तेरी माँ, मेरी माँ किमे कोन लाग रही है। तो मेरी बत्ती सै वा, क्यों मैं उसकी छोरी सूं। तू रहा छोरा, तेरी बहू आया पाछे तू बदल गया, मिनटां में तू इब्बे बदल गया। मैं कदी को, मैं कोनी बदल्या, मैं बदल रहा हूँ, मैं सही हूँ, बदल रहा हूँ तो। चल ना इब। ना रहण दे, गर्मी में मरी जावांगे। चल। अरे भाई अमित है। और अंकुश, क्या हाल सै? सुणा। के कर रहा है आजकल? कित हांड रहा तू? अरे खेत में जाके आया था यार, वो जिवाड़ी बड़ै थी यार, उसमें पाणी ला के आया हूँ। अच्छा। हाँ, तू बता दे के कर रहा है आजकल? अरे बस मैं तो आड़े गया था साहिल होर कै। साहिल होर कै के करके आया? बस बैठे सैं ताणे। सही है भाई, हाँ। तेरी जिंदगी में सही मौज सै। Our new बता, पढ़ाई पढ़ुई छोड़ दी के? ना, बीए में एडमिशन ले रखा है मन्ने तो। तूने क्यां तै छोड़ दी भाई पढ़ाई? अरे तन्ने बेरा है भाई, ये ब्याह करवा दिया घरक्यां ने, अर ब्याह करवाए पाछे कुकर पढ़्या जावै था, अर किमे काम की दाब पड़ गई और जिम्मेवारी भी बढ़ गई। काम की तो दाब भाई, तेरे धक्के गेर राखे घरक्यां ने, इतनी गेरनी तो नहीं चाहिए थी। भाई के करां, इब तू न्यू कहणा चाहता होगा ब्याह गलत करवा लिया, समझ गया तेरी बात ने। या ए बात कहूँ हूँ, इबे तेरी उम्र भी के हुई है भाई ब्याह कराने की? तन्ने बेरा है भाई, मेरा बाबू सै कोनी, अर मेरी माँ ने कर दिया रिश्ता, ये बड्यां की बात टाली भी कोन जावे, कुकर दिल तोड़ देंदा मेरी माँ का। अबे भाई, तू घरक्यां ने समझा भी सके था, जब पढ़र तो सरकारी नौकरी लाग जाए तेरा भाई की ढाल है। कोई ना भाई, इब न्यू सै, कोई ना कोई खेत संभालनिया भी होणा चाहिए था ने। अरे इब मेरा भाई नौकरी कर ले यार, घरां मैं रह जाऊं, खेतां का भी तो काम घणा ही हो जाए है। बे ठेका न दे दियो, देखिए किसी हालत हो रही तेरी। अर मन्ने तो तेरा भाई देख्या था, पैंट जूते जाते पैर कन स्टैंडर्ड में चाल है जमा। अरे तू तो न्यू हांडी जावे है। तो भाई वो बाहर नौकरी करे सै और मैं आड़े गाम की गाम में, गाम में कौन देखे है? बाहर तो सारे देख्या करें कि भाई किसे कुर्ते पहर रहा, किसे कोन पहर रहा। अबे मैं तन्ने याए बात समझाऊंगा भाई ये। ठीक सै भाई, इब तो जो होणा था हो लिया, ये पुराणी बातां ने याद करके के है? ले, इब तो वे दिन बीत गए तेरे, इब तो आ तेरे आगे देख भाई। अर तू बता, ताई ठीक रह सै के? पहले न्यू बीमार रहा करदी रे। ना, इब तो किमे आराम सै भाई। आराम सै के? हाँ। ठीक सै भाई। Our new कहूँ था रे के लिकाड़ा लिकूड़ा फेर लिकड़ जा, इब कोन लिकड़दा के? कुआ कुआ लिकड़ जा है, वो दबदा तो कोनी। ठीक सै भाई। हाँ। अर बेबे के करया करे? बेबे पढ़ै है भाई। ठीक सै भाई, पढ़ के मैं तो न्यू कहूँ, मैं तो नौकरी लाग्या कोनी, कम से कम तू ए लाग जा, तू ए नाम रोशन करवा दे। हाँ भाई, बस इसे मारे मन्ने इसमें बीए में एडमिशन लिया है, मखा किमे घर के हालात देख कर ना मैं लाग जाऊँ। अरे एक बात बता, रेगुलर तै लिया है कि तन्ने कुकर लिया है एडमिशन? रेगुलर जाया करे के ओपन तै? ना, रेगुलर तै। रेगुलर जाया करे? हाँ। पास बनवा रख्या हुआ? हाँ, पास है। ठीक सै भाई। हाँ। अर तन्ने वो फार्म भरया के वो सीईटी आला इब लिकड़ रहा है? ना, वो रह गया भाई, वो पहले मन्ने ध्यान कोनी करया, मैं बाहर जा रहा था। अब फिर मैं इब घर आया तो पाछे बेरा पाट्या भाई कि इसकी तो डेट आज आज की रह रही है। अब फिर मैं उदन भराण गया, उदन साइट कोन चाली। गलत करया भाई यो तो तने। जमा मेरा ही करड़ा धोखा लाग रहा है, जो सीईटी का मैं तो पढ़ भी लियो रे। गलत कर दिया, यो फार्म तो तने घणा याद रखना था। अर इब के बेरा कद जागी लिकड़गा, इतना बाट देखी जागा कि इस ये फार्म तो की। 6 महीने तो आराम तै है, 6 महीने साल भर तो भाई। मैंने और भर दिए भाई, भी इसे फार्म खातर के बैठा रहो। हाँ, बस ये और के नुए थे भाई, मका भर लिया है और यो तो लिकड़ गया, और खेती बाड़ी करया करोगे तम? ना, ठेका न दे रखे किल्ले। ठेका ने? हाँ। ताऊ के करया करे? ताऊ बस किमे कोनी, घरा बैठा रहे भाई। ठीक से भाई, ताऊ तो किल्ले भी घणे हैं, ताऊ के जरूरत ठेका ही जावे है। बढ़िया से। चल, किन्ने चाल लगा, घर कन चाल लगा? हाँ, बस नु हांड क्या था, मखा ले चाल आ जाया कर। अरे भाई, बस इसा टेम तो कोन मिलता। ए महारानी, वे वाड़े मेरी नई सैंडल धरी थी अलमारी तले, कित है वे? तो वे उड़े पड़ी होंगी। उड़े कित पड़ी से? जब पड़ी और तो ना ठाए ना ले हुआ, तेरे तक कहना हुआ रड़े। मन तो बेबे साफ सफाई करी ना, जड़ा तेरा सामान था, उड़ा की उड़ा उल्टा ही धर दिया, मन किसे का हाथ ना लगाया। तन्ने हाथ ना लगा तो वो के पां लाग गए के, जो आपे सरक गई? ना बेबे, आपे तो के सरके थी। हाँ, या उसका है के बेरा मेरा जेठ आपके जूते टोंदा हो और तेरे सैंडल उन्हें रख दिए उसने। मन्ने हाथ ना लगाया तेरे सैंडल आगे। वो अपने आप एक गिलास पानी तो लेवे कोन्या, मेरे सैंडल ना लाओगा। क्यों पागल बना रही से? सही सही बता दे। मन्ने कह तो दी, मन्ने कौन छेड़े तेरा सामान? अर के पानी की बात करे है? कदे मन्ने मेरे मायके में भी पानी का गिलास कोन ठाण दिया मेरी माँ ने। मजबूरी में काम करना पड़ जाया करे है। अच्छा, तो तू मन्ने समझावे के? समझा कोनी, मैं बताऊं तने। तेरा यो प्लान था अक या अपने घर ने गई, तू इस घर पे कब्जा कर ले या तो ना आने वाली, पर इसा कुछ ना है, इसे घर में रहूंगी, समझ गई ने? किसी बावली बात करे, कब्जा करने की तो मैं दूर दूर तक कोन सोचदी, तू इस घर की हाँ, तो सोचिए ही मन्ना। हाँ, तो सोचिए ही मन्ना, इस घर की बड्डी बहू हूँ मैं। हाँ, तो मैं भी यही बात कहूँ, तू इस घर की बड्डी बहू है, तो मेरे तो पहले हक तो तेरा ही है। हाँ, हक मेरा ही है, और अपनी औकात में रहिए, तने इतना समझाऊं मैं, इस आगे समझ जाइए। मैं तो मेरी औकात में ही हूँ, तू देख ले अपनी औकात भूलण लाग रही है। तना अच्छी तरिया बेरा है कि मेरा पीहर ठाडा है, और फिर भी मैं घमंड नहीं करण लाग रही, अच्छा घर का काम करण लाग रही, कदे थारा घर स्यामी नहीं बोली, और तू मेरे ते कितनी कितनी सुनाण लाग रही है। हाँ तो फिर तू दिखाण लाग रही है मेरे ते घमंड। अब मेरा घर का नू से क्या लाग रही है, क्यों दिखाओगी तू? तो को आवे है इबे, मैंने थोड़ी ना कही आज तक, मैं तो जिक्र तो मेरा का शान से के, तेरे घर के नू है, नू है, मेरा का शान से यो? शान तो किसे पे कोनी बेबे, ठीक से मैं मेरा काम करूँ, मन तो कदे किमे कही कोनी, कौन सा ही दी भी। मेरी सैंडल काढ के दे दे चुपचाप जो से। कोई बात कोनी, मैं ढूंढ दूंगी, ठीक से। चिंता ना करे, तू नींबू पानी बना के पी ले। अपने हाथ में रह ले, फालतू ना बोले मेरे गले। मैं बना के दे दूंगी बेबे, बर्फ गेर के, ठंडा दिमाग हो जाएगा तेरा फिर। 24 घंटे गर्म रखे इस दिमाग ने। हाँ, बादलवाई होई कोनी, उस ते पहले नोरा कन बाज ले है। तो फिर बखत तक आमण जा तो ठीक कोनी। एक सारा दिन लिपटी रहूं, रात के 11 बज जा हैं। रात के 11 बज जा, उम्मस हो रही, नू भी तो देख ले, बीमार होगी तो कुण रोज तो ना डॉक्टर कन ठाई हांडेगा। कि मैं बीमार कोनी हूँ, देखियो कल किसी सानी है। या छानी कोनी, या खराब होड़ी छानी कर दी तने, बावला बाठा उरण। इतने दिन हो गए मने काम करते ने, चल नू है, पहले तो कोनी करना आया करदा, इब तो ज्ञान हो रहा है, पागल समझोगे मने। तो या सवेरा माँ बाहर की गई थी, एक कूण में करके गई थी, गोसे थापोगे ना जिद उसमें मिल मिल की और थाप ले और गोसे। अच्छा, या वा सानी है? हाँ, उल्टी उसे कूण में कर दे, डांगर कोन खावे इसने, बांस हो रही से। माँ नू कहा करे चून मिला दिया करो, खोर में सानी बच जाए, मैं तो चून मिलाऊं थी बे। चून की आदत ना गेरा, जीवा राण लाग रही अपने। ठीक। चून तो जिद मिलाया करे, को मैं हरा पैरा लगाण ने ना हो। ठीक से, तो मन्ने के बेरा था, माँ ने बताई उस तरह मैं करण लाग रही। ठीक से, तो कर लिया। थामे जाए ते उड़ जान के उथे सीएचसी सेंटर पे। जा के आया सू। बन जाएगा फिर। फार्म भरवा के आऊं, के बन जाएगा, किते लागे जावा नौकरी। हाँ। यार दोस्त और टोकण लागे, नू कह भाई भर दे, बे के उम्र हुई फार्म पूरा। नू तो ठीक। खेती आला तो नू चालदा रहोगा भले। और के, इतने पढ़ रहे हो तो देख, बना है ना नौकरी नाकरी के बेरा लागे जाओ। ना पढ़ रहे होंदे तो अलग बात थी, फिर तो खेती बाड़ी में ध्यान देना ही पड़े, फिर तो करना ही पड़े यो काम। ना, न्यू लाग जाओगे तो भगवान की मर्जी है, ना फिर भाई नौकरी करे यार, खेती बाड़ी में डबाड़ लूंगा और क्या होगा। अच्छा सुनो, एक बात बताऊं के थमने? हाँ, बता दे, इसी के ब्याह की बताओगी तू? थम तो सारे जणे ना मजाक के मूड में रह जाओ, नू भी देख लिया करी भी सीरियस है कि मजाक करे हैं। तू भी सीरियस हो जाए के? सीरियस तो कोनी हूँ, फिर कई कई बात है ना चुभ जा है। इसी के बात होगी जो तेरे दिल में घा कर रही है? घा तो चोखा ही हो रहा है, फिर मैं तो गोलू ही कोनी बस। देखियो, मैं न्यू कहूँ थी, ना तो मैं बड़णी बेबे ने किमे कहूँ, ना उसके स्यामी बोलूँ, ना मैं माँ के स्यामी बोलूँ, ना कुण से ने काम की कहूँ। अर थाम काम बताओ तो मैं वो भी कर दूँ चुपचाप होके। अर फिर भी वा मेरे ती सुणाए जा बात बात पर, न्यूए माँ, माँ का तो चल शुरू ते स्वभाव इसा है। फिर बड़णी बेबे क्यों मेरे ताने से मारे जावे, इसा मन्ने कर के दिया, मेरे तो समझ में कोनी आण लाग रही बात है। न्यूए कह दी होगी, धणी बीर में कोई बात होगी होगी यार, उस बात में हो, तू भी दिल पे ले जा खामखा बातां ने। धणी बीरां की बात है तो फिर वो आपस में राखो ना, दूसरे ते क्यों बताओ भाई? अपनी कई बार कितनी बात हो जाए, आपां भनक भी लागण द्यां किसे ने, अपनी कर ल्यां भाई सॉर्ट आउट, फिर न्यू थोड़ी ना होया करे है। तो बड्डी कह भी दिया करे यार, फिर भी तेरे ते बड्डी है। कितनी सुणूं तो बेरा आज के के बोली, बोले तेरी औकात में रह, घमंड ना दिखाओ। बता मैं क्यां का घमंड दिखाऊं? इस बात का थमने भी अच्छी तरियां बेरा है कि मेरे पीर आले बहुत ठाडे घर के हैं, मन्ने किसी भी चीज की कमी कोन रहण दे। अर फिर भी देख लियो, बोले तू तो है ना मेरी चीज चोरी करे है, फलाण करे है, धिकड़ करे है। इबे भी कोई ना, टेंशन ना ठावे, मैं कर ल्यूंगा भाई तै बात इस बारे में तो। के बात करोगे जद वा किसे की मानदी ए नहीं तो? तो भाई की तो मानेगी, वो तो उसका लोग सै, अर जै लुगाई आपका लोग की नहीं मानेगी तो और के बाहर आले की मानेगी? मन्ने तो लागदा कोनी, बाकी मैं तो बहुत नीची खेंचूं हूँ और मैं उसने बहुत समझाऊं हूँ। बस स्याणी, मैं तो न्यू कहूँ तू स्यामी ना बोलिए। मेरे माँ बाप ने इसे संस्कार ही कोन दिए मेरे ती कि मैं किसे के स्यामी बोलूं। खामखा फिर भूंडे मुंह होंदे हांडेंगे, न्यू कह देंगे, देख ले, अगला तो इनका बाबू तो मर गया अर पाछे तो ये भाई भाइयां की बणदी कोनी अर बहू आपस में सर भिड़ाण लाग रही सै। थाम चिंता ना करो, मैं आपकी नाड़ नीची कोनी होण दूं। जितनी मेरे पे बर्दाश्त होगी ना, उतनी तो मैं करूंगी। आज के बाद में तन्ने बर्दाश्त करण की जरूरत ही कोनी। मैं भाई तै कहूंगा अर भाई का तन्ने बेरा, समझदार सै, आपे बात कर लेगा भाभी तै। अर बाकी तू चिंता ना करे, मैं तेरी गेल खड़्या हूँ। घर में छोटी मोटी बात तो होया करे स्याणी, माड़ा मन नहीं करया करदे। ना, माड़ा मन तो कोनी करदी, मन्ने बेरा है कि मैं थोड़ी बहुत बात हो भी गई तो आप हो सपोर्ट में मेरा, अपने आप संभाल लोगे। ज्यां तो मैं इतनी चिंता भी कोन करया करूँ, या तो मैंने सोची चल आप ती बतानी भी जरूरी है, कल ने के बेरा किमे बड़ी बात हो जा तो फिर आप न्यू कहोगे तन्ने मेरे ती बताई कोनी। ना, यो तो तन्ने स्याणा काम कर दिया, इतनी तो समझदार सै तू, बिना पूछी तो कोई काम करे ही कोनी। अर मैं न्यू कहूँ थी, वे कपड़े फिटिंग खातर दे आई? फिटिंग तो दे दिए थे गांव वाले टेलर तै। अच्छा, फिर कै दिन में आ जाएंगे? 3-4 दिन लागेंगे स्याणी। अच्छा, न्यू है, लोअर टी शर्ट में हांडे जाओ, थोड़े सुथरे कपड़े पहरया करो। अरे जमींदार आदमी है कि ये चाल्या करे, मन्ने कुण सा ब्याह में जाणा है कि घोड़ी चढ़णा, चढ़ लिया एक बार, चढ़णा। यार, थारे दोस्त का ब्याह रहा यार, तो उड़ै जाओ कोनी? अरे दोस्त का ब्याह कोनी, वो तो पड्डर है, उसकी बेबे का ब्याह सै। आप ही बताओ थे, मेरे दोस्त का कार्ड आया है, ब्याह में जाणा है, आपने पूरी बात तो कोन बताई, मन्ने के बेरा तो। अरे कोनी रही, खेत का काम तो जाऊं था जद। चल खड़ी हो ले, अरे दोपहरी का मैं बैठी। मेरी पसंद के कपड़े थे ना वे, पहर के जाणे हैं ब्याह में, ठीक सै? तेरी पसंद बिना तो मैं किमे पहरदा ही कोनी। यो बीजणा ल्या दे रे मन्ने तानिया। माँ। हाँ। यो घर में के चल रहा है, न्यू बताइए मन्ने। एक तो सारा दिन डांगरां में खप्पा खोन होई रहे काम में, अर एक एसी में सुत्ती रहे। तेरा कहण का मतलब के है, हाँ? तन्ने के दिखदा कोन माँ, साफ साफ दिखण लाग रहा। मेरे आली बहू तो लागी रहे है, अर मेरी भाभी एसी में सुत्ती रहे है, उसने किमे कहंदी क्यों कोनी? तन्ने तो समझाणी और चाहिए। दोनों ने बराबर राख माँ, न्यू थोड़ी ना है, एक ने गोदी में है, एक ने जूत्यां में देख। आराम तै बेटा, आराम तै, नस पाट जाएंगी। कसूता बका दिया बहू ने। बहू ने के बका दिया माँ, मैं देखण लाग रहा हूँ, बालक थोड़ी ना सूं। अरे लोगां के घरां में देखे थे मन्ने बहुआं के चमचे, म्हारे तो आपे का घर में हो गया। तू इतनी कुकरमेर लाग रहा है लेण में उसकी, तन्ने न्यू भी बेरा है कौन काम करे है, कौन नहीं करे है। देखण लाग रहा हूँ, हाँ, मेरे भी आंख दे रखी है, आंधा कोनी। फिर तेरा कहण का मतलब के है? या नहीं आई थी जब तानिया काम कोन करया करती? तानिया ने बहुत काम करया, तानिया की के रीस करेगी या? हैं? अरे आसंग कोन रहंदी, तानिया कोन बनता। क्यां की आसंग कोन रहंदी माँ, ठीक तो रहे है, गप्पड़ गप्पड़ खा बड़ी जा है। अच्छा, इसका मिल बांट के करना चाहिए काम, न्यू थोड़ी ना यार, एक पे करवाई जाओ नौकरां की ढाल। तन्ने तो जब दिखेगा, जब तानिया रोटी पाणी सब किमे छोड़ देगी, अस्पताल में दाखिल करा देंगे, तन्ने लोग लुगाई है तो जब दिखेगा इसकी आसंग कोनी। फालतू ना बोले, लुगाई का बकायड़ा। माँ, इसी गोली कोन लाग रही यार, मन्ने कदे ना न्यू देखी ना अस्पताल में जांदी के भाई आज दवाई ल्यावां, न्यू ल्यावां, सर दर्द तो के बेरा किसका हो जा, हाथ पां के बेरा किसके दुखण लाग जा। मैं न्यू कहूँ बेटा, तमीज तै बात कर ले, तेरी भाभी लागे है। के मैं तो लेट रहा, सुत्या पड़्या था, किसा रोला मचा रख्या, के बात हुई? पूछ ले भाई, जमा पाटण हो रहा है। लुगाई की मेर लेवे। लुगाई की मेर साची आवे माँ। अरे आराम तै बोल ले। आराम तै के बोल ले भाई, पाणी सिर तै ऊपर जा लिया। भाई, काम तो करणा पड़ेगा। खावे अर गिरकावे, सरदा कोनी चुंग्या, अर सासरा मारी है। तो वो एकली करेगी के? सारे करो, काम करोगे तो न्यू थोड़ी ना होगा। ओ डट जा भाई। माँ, तू ही बड्डी स्याणी होके क्यूँ खामखा रोला मचा रहा है? क्यूँ ठाडू ठाडू बोलो? आड़े लोग तमाशा देखें गली। फिर लोगां ने तमाशा यो दिखावे है। माँ, तू दिखाण लाग रही है, तू बड्डी स्याणी है, तन्ने समझाणी और चाहिए, बेमतलब के काम करवाण लाग रही घर में। अरे एक दूसरा नु पाड़न लाग रे, नु भी बता भागे बात के है। ले भाई मैं बताऊं, माँ दोनों बहुआं फर्क कर रही है। हाय माँ, के कह हमी यो? तेरे धोरे लाग रहा भोंकण ने, कहण ने के कहण लाग रहा यो? निरा पूरी बहू की मेर लेवे यो, धमकाई तो जांदी कोनी। तू क्यों फर्क करे फिर दोनों में? अरे मैं के फर्क करूं हूँ? तान्या की आसों को रहंदी, उसमें थोड़ा बहुत फालतू काम करना पड़ जाए तो रोना पड़ गया। अरे माँ, कितने गोल गिला रही तान्या, के हो रहा बता? ठीक तो है ना तड़के साथ। अरे तू भी न्यू बोल रहा है, हाँ? क्यों गोली लागे? मैं तो ठीक कहूँ हूँ, तानिया ने क्यों सर पर बैठावे, क्यों तू उन्हें धमकावे दूसरी ने? दोनों ने बराबर रख माँ, देख, इस घर का धड़ा हो जाएगा। न्यारी न्यारी नुका हर बंदी बुआरी बढ़िया हो, न्यारे न्यारे हो जाएंगे ना, हमारा ताऊ जा गला भर का हाल हो जाएगा। अरे हमारे ताऊ राम वाले देख ले, सारे सीर में है, करोड़ों की प्रॉपर्टी तो गुड़गांव में ले ली और गांव में प्लाट ले लिए और ताऊ जा गले नहीं हंड है, वो हाल म्हारा हो जाएगा। माँ, इस घर ने हिसाब तो चला ले। मन्ने कोनी बेरा बेटा, लुगाइयां की बातां का मन्ने बेरा है, मन्ने कुकर बहू राखणी है, हैं? ये तो फालतू है, भोंकण लाग रहा है। देख ले भाई, माँ बूढ़ी जरूर होगी, लेकिन दिमाग की भी थोड़ा, हाँ? बुद्धि से काम ना लिया कर, तमीज तो बोल्या कर। नु देख यार, बड़ा छोटा है, माँ से नु के कि मैं मतलब हाँ, माँ ने तो अकल है कोनी। भाई, कद मैं कोनी बोलूं माँ के सामने तो कद एक बात बता भाई, कद लग सहूंगा? ओ, कदे कदे तो दुख फूट के बाहर आवेगा। अरे फिर तो घर की बात से, घर आराम तो कैसे, कैसे? अरे अमित, गोदी नी, आंगली नी, कोई घणे साल नी, कद लग सहूंगा? बहुत दुख देख लिए तन्ने तेरी बहू ने तो, हैं? हो जाया कर, कोई बात कोन्या, घरां में कोई कम कर दे, काम को ज्यादा कर ले, बढ़िया ज्यादा करे तो कोई बात नहीं, के जुल्म हो गया तो भी ज्यादा मेर ना ले। मेर की बात कोन भाई, तन्ने बेरा भाभी गलत करण लाग रही है और माँ उल्टा उसका साथ और देण लाग रही है। ये थोड़ी ना होया करे। देख मैं बताऊं तन्ने, ज्यादा दिल पर तो लेवे ना, और तेरी भाभी ने तो मैं खींच दूंगा, कंधा तो ही बाड़ बुला के धमकाऊं। और जनु कह, भाई आराम तो धमका दिए, आराम तो समझा दिए, तो वा बता। ना भाई, कलेश तो क्यों करो, आराम ते प्यार ते बिठा के समझाइए। ये तो चाहवे न्यू है, थारी दोनों की लड़ाई हो है, तू क्यों धमकावेगा बहू ने, क्यों कहेगा? उसका खोट के है, इसी खोट हो ना उसमें तो मैं नहीं कह दूं। माँ, ताड़ी एक हाथ तै कोन बाज्या करे कदे भी, ठीक से। ये समझानी तो पड़ेगी वा। ताड़ी एक हाथ तै कोन बाजा, एक हाथ तै चुटकी तो बाजा है ना, वा तेरा ही बहू बजावे है। सारा ने न्यू मुट्ठी में करना चाहो, हम कोनी होंदे। होगी ठाडा बाप की आपके घर। मन्ने तो इसी को बात कोन लगदी माँ। क्या तो कोन लगदी रे, यू कहण लग रहा? कोई ने कोनी को आगत है। भाई काम करे है, घर नु का काम का प्यारा हो, माणस शाम का प्यारा ना होंदा। तो भाई मिल बांट के करो, नु थोड़ी ना। थारा बाप तो सै कोनी, घर में बड्डा स्याणा तू है, तू ड्यूटी पर बिक जा, मैं इन्ना खुली छोड़ दूं के तन्ने, हैं? तो खुली छोड़न की कौन कहे? आधा आधा काम बांट दे माँ इनका, नु कहे बेटी यो तू करे या, या करेगी। अच्छा, इसे घर में काम बांट दूं, बंटवारे कर दूं, सबकी मैं न्यारा कर ले, न्यारी रोटी पो लिया करो, इतना न्यारा का चा चढ़ रहा जे। देख माँ, न्यारा होण की तो बात कही कौन सा। कह दिया तने, काम बट गया तो न्यारे भी हो गए। और आज यह बात की तड़का दूसरी भी कहेगा। हाँ। तो मतलब तेरे भला खातर कहूँ भाई, देख, इब मैं ड्यूटी जाऊँ, ठीक तनख्वाह है, नौकरी लाग रहा हूँ, तेरे दो पीसे सारा लग जाएगा। और किस खातर करा? भाई। भैया का है। इन पर तो बेला बैठ के खाया भी कोन जांदा, के काम करे है? खेत में बिक जा है और आ जा है। रे इसकी छाती सरा, सवेरे जाओ, रात ना पड़े, हैं? माँ, खेत का कोई काम कोनी होंदा के? खून पसीना एक होया रहा, पागल सूं के। देखिए, गात भी जमा टूट लिया खेत का काम कर कर के। ए माँ, अमित भी ठीक कहे, खेत का काम आसान कोन्या। देख, काम कर करके बेचारा पेट जमा सासीड़ा कुत्ता बरगा हो रहा है, चप्या पड़्या है। मैं इसने कोनी कहंदी, यो कह के कुहावे है, हैं? प्यारा घणा ए लागे है, काम घणा ए करे है यो, फिर करे कराए पर पानी फेरते हैं, हैं? ना, तू उल्टा सीधा बोल्या कर माँ ने। यो कोनी बोलदा, वा बोलदा इसमें। वा कोनी बोलदी माँ। हाँ, और के? घेर मत आया सीधा, मैं मारण आया माँ का तो। रोटी खा ले। तन्ने एक बात बताऊं माँ? हाँ। प्यार से काम लिया कर। बालक नहीं बेटा, वा किसे ने कही थी, लातां के भूत बातां के कोनी मानने, या छोटी जमा सिर पक फिर जाएगी, हैं? माँ, तू काट दे मन मत, बहम कित्ते को फिरे ना, जो प्यार तै काम हो जाए ना, वो नफरत मर छो में कोनी होया करे। जितने दाब के राखूंगी ना बहुआ ने, उतनी ही ठीक रहेंगी। और तानिया तो खुद है समझदार से, हैं? हे मेरी माँ, दाब्बा करे खराबा, सदाए तो कंधे आए, दाबण में ठीक कोन्या, क्यों दाबांगे बता? अरे। अपने बालक सै, दो बै नी, तीन बै कह के करवा ले काम, चार बै कह के करवा ले काम। तो फिर रोला तो कोनी, तने कदे सुण्या है रोला? कदे मेरा तेरी सुणी है? यो ही बेहुदा लाग रहा मेरे लिए ना, हैं? अर बहू ने कहने की कोई जरूरत कोनी है, इसका बकायदा कदे बहू के सिर पर चढ़ जा, ठीक है? इसते भी उस बोड़िया ने कही है, जिब कह दी होगी इसने। कहण दे फिर, के असर है अपना, भोंकण दे, भोंक के भी क्या, कोई माने बैठे आपां, आ जा। सुना है के? हाँ। इस फोन में के आया रे? तू ये फोन ने बहुत घणा चलावे है, माड़ा मोटा काम का हाथ पर लालवा लिया कर। ना, एक बात बता, तू कहना के चाहवे मेरे तै? अगर मैं काम कोनी करती? काम तो करे है, लेकिन जमा गिण गिण के करे है। गिण गिण के के? जितना मेरे बस की है, जितना मेरे तै हो, मैं तो करती हूँ। जितना मतलब नहीं होया करे। इब वा बोड़िया लागी रह बेचारी, तू अपना आराम तै सोवे, को तुक थोड़ी सै। अच्छा, वा बेचारी दिख गई तन्ने आज। मेरे नू समझ में ना आती इस घर में, जब मैं काम करूँ तन्ने क्यों ना दिखती? तू आंधा हो जाए के उस टाइम पे? तू खामखा दो चार रपटे खाओगी, बकवास ना कर, कितने काम ना कर दी तू, ठीक सै? इसके अलावा तेरा और किमे काम सै रपटे मारने ते? तो फिर काम का हाथ लगाया करे, काम का प्यारा हो माणस, शाम का थोड़ी। तो फिर मन्ने के कहिए, मैं के नाटूं काम करती हाड़ा? एक टाइम का वा कर ले रोटी टुके का, एक टाइम का मैं कर लूँ हूँ। मिल बैठ के करो ना, तो घर में कलह कोनी होवे ना। इस घर के दो टूक होंदी यानी वार नहीं लागे, कितने बताऊं बात। दो टूक होण की मन्ने क्यों सुनावे है? माँ तै बात करी इस बारे में, माँ समझाओगी तन्ने मैं कितना काम करूँ सूं। समझूं मैं, किसी ने समझाने की जरूरत कोन्या। दो रोटी खाऊं मैं और बाहर दुनियादारी देखूं हूँ। फिर मेरे पै शान करे है, काम तो तेरा बाहर भीतर का काम तो करना पड़ेगा तन्ने, हम घर का करण लाग रे। अरे मारूंगा, मेरी सासू आली का जबान भी लड़ाओ सै। नू कोनी कहंदी कर लूंगी। मैं तो सोचू थी सुत्या उठे पाछे मन्ने बाजार में लेके जाओगा, पर ना, यो तो रैपटे मारण की बात करे है। मन्ने लागे उस भाई रोई ने बहकाया है तू। इसा बाजार में ले जा तने, इसी सॉफ्टी चूसेगी तू, और इसी शॉपिंग करेगी, तेरा मारूंगा जाड़ पे। कौन हो भाई रोई? उल्टी बोले बोड़िया ने। तन्ने बड़ा बेरा पाट गया, अक मैं तेरी बोड़िया ने कहूँ सूं। 2 घंटे हो गए सुणदा ने, चै चै पै पै लाग रही है, करण आराम तै, समझ में कोनी आंदी। मैं माँ तै बताऊंगी तेरी नानी। चल बता, और खबरदार फालतू बकवास करी, काम तै काम रखा करे। काम मैं कोनी करा, जमा वो गैस बना रखी है। थोड़े रट्टा मारने खातर आया था के? चुप कर ले इस जीबान ने। मैं बात बताऊंगी। हरीश, राम राम पालकी। राम राम भाई। अरे मैं न्यू कहूँ था, किसा रोला माच रहा थारे कानी काल? रोला के माच रहा था, मेरी माँ ने समझा दियो। तेरी माँ ने समझा दियो? तेरी माँ ने क्या कर दिया भाई? वो अमित आली बहू सै वा बढ़िया। अच्छा। उस पर माड़ा मोटा फालतू काम करवा ले है, और थारी बढ़नी पे कम करवा ले है। उससे बाबत तो तू तू मैं मैं करी थी काका, के करना ये बता। भाई, यो तो गलत है। अरे या बात तो तेरी काकी भी कह थी, अक वा बड़ली बहू तो नोर मानदी ए कोनी, दो चार काम फालतू क्यों, सारा काम छोटली बहू करे है। या तो गलत बात सै तेरी माँ की। मैं तो भतेरी कही काका, मखा ना खामखा तू मखा भेदभाव करया कर, एक हांडी में दो पेट अच्छे कोनी होवे। भाई देख, तेरी माँ यही बहुआं में भेदभाव कोनी करती, या थारे भाई भाइयां में पाड़ देगी, और फिर कदे जिंदगी में भी ना जुड़ेंगे। और इसे घणे कुणबे पाटे बैठे हैं तेरे गाम में, देख ले उदाहरण तैयार सै तेरी आंख्यां आगे। बिल्कुल तैयार सै काका, न्यू मानू था, सुथरा काम चल रहा है, दोनों भाई अपना ठीक मेल मिलाप सै म्हारा, हैं? परमात्मा की दात सारी चीजां ही मौज सै। अर हम भी चिंता मुक्त हो रहे हाँ, अक छोरे सुथरा कमाओ हाँ अपना, कोई चिंता ही कोनी, राह जा है, राह आवे है। के करा फिर, थम बड्डे स्याणे हो, करो इस बात का किमे समाधान। भाई देख, थारे घर के मामला है, थारे घर तै ही सुलझ जागा। और रही बात तेरी माँ की, तेरी माँ ने तो भाई तेरी काकी कह देगी, और कह तो मैं भी समझा दूंगा, और के करूं। तेरे तै बात बनेगी, मेरी काकी के लग कोना, उसकी पहले थोड़ी घाट रजा मजा है। अरे तेरी काकी की तो सारी माने है वा, ठीक है, और तेरी काकी तो दाऊ कह भी देगी, एक आधी बात फालतू कहेगी। बेरा कोनी, मन्ने तो उनकी चढ़ बढ़े देखी है, कौन सी कौन सी की मानने, मेरे तो आती समझ में नहीं आया का देख। कोई नहीं, बता जाऊं मैं बाणिए का हिसाब करवा का, वो सरसम तुलवाई थी, और बाणिया भी हिसाब ना कर रहा, कोई न्यू कह सांझ आइए, कोई न्यू कह तड़के आइए, आज उड़ै गया, आज उड़ै गया, उनके मुन गए, वो बाणिया वाले भाई का छोरी का ब्याह है। और अच्छा। असल में तो वाला दे रहा तो सैनी हुई। करके ना दे रहा, मन्ने भी रुपया की जरूरत थी। बाणिया ऐसा काम होगा का, वो देख लियो दादरी आला रामकुंवर बाणिया भाज गया, रामकुंवार भगवान के 1 करोड़ रुपये ले गया। रामकुंवार बाणिया भाज गया? रामकुंवार के, वो ध्यान कोनी, वो रामनिवास है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ठीक भाई। नाम चुक हो गया। म्हारा नाना करवाए थे जमा 1 करोड़ रुपया। अच्छा। वो ब्याज तै काम चलवाया था, अर भगवान के सारे ले गया। ये पास से 2.5 लाख रुपये, 2 लाख रुपये देके मन्नै सहारा लाया प्लाट लेण ताईं। चोखा भाई, या अच्छी तेरे नाना नै दुकान चलवाई, आगले का घर बसा दिया, अपना उजाड़ लिया। अरे मांगां थे ना, नाना किमे पीसे दे नै, मामा पीसे दे, म्हारे बगड़ पीसे हैं भाई, सही कोन्या। हाँ भाई। वो झंडी पाटी नै जिब वो दरेड़ ढकाए, ढोल उघड़े सैं। तेरे मामा नै बुला ले नै, समझा जा तेरी माँ नै। किम्मे को समझाओ, वो इसकी मेर और लेगा। बात तो या भी ठीक है भाई। तीसरे दिन फोन कर लिया, भाई तेरी माँ की ऐसा सै, भगवान का करो, सेवा करेगी भाई। बता इब के करां, माँ की भाई, तेरी माँ की सेवा तो बतेरी हो है, पर यो तेरी माँ यो भेदभाव करण लागी ना, यो गलत करण लागी। ले, सांझ काला एक काम तो करिए काका। हाँ। टेम काढ़िए, पीसे तो मेरे भी याद आएगी, हैं? वो सतीश ठेकेदार कोनी के पंडित जी? अच्छा, अच्छा। लाख रुपये दिए थे, देणे ना करता, करवा लिया एक बार हिसाब। इसा में तो तू जाण लाग रहा है, हैं? करूँ के बस, ले नू मानू घरां पड़े पड़े के होंगे, दो पीसे मां ब्याज के आ जाएंगे, सारा लाग जा। ये ब्याज का भरोसा है ना, मूल नै और खुआ देगा किसे तै। तेरे तै कई बार समझा ली, और दो तीन है पहले भी सुलझवा लिए। ले जा बाणिए, तेरे काकी अर मैं आवांगे सांझ काला। काढ़िए काका टेम। के हो गया, इब क्यों रोण लाग रही है? के हो गया, बात तो बता दे। थामनै के बेरा कोनी इस घर में मेरी कितनी कदर है। थामनै तो माँ तै समझाई होगी, और माँ उल्टी चप्पल जूती लेके मेरे सर पर चढ़ गई, फिर पीट दी मैं, नींद तो बेबे लाग गई। ले भाई, खा ली इस माँ नै तो, और सुथरी ढाळ भाई नै भी समझाई थी। सैनी, मेरी मानै तो अपने लत्ते गाभे पैक कर और चाल, कोनी रहंदे इस घर में। कित चालांगे आपां, किसी पागल बात करण लाग रहे हो? कित के चालांगे, दिहाड़ी मजदूरी आड़ै भी करण लाग रहा हूँ, आड़ै कौन सा सरकारी नौकरी लगा रखा है इनने? इस तै अच्छी बाहर खा लेंगे किते करके, सुख शांति की रोटी तो खा लेंगे, इस कलेश तै तो पैंडा छूट जाएगा। ना, मैं कोनी चाहूँ कि अब मेरी वजह तै आप अपने घर क्यां तै दूर हो। तेरी वजह तै कोनी होंदा, तेरे खातर भी मेरा किमे फर्ज बणता होगा, और मैं अपने फर्ज तै पाछे कोनी हटूं। मेरे पे कोनी पिटदी देखी जा सैनी तू रोज रोज। खड़ी हो, चल। ना, कित जावांगे आपां? जा, चल तू। आजा। एक बार कित गया था तू? के गया था माँ? सतीश धोरै गया था, ठेकेदार धोरै, पंडित जी धोरै। हाँ। वो लाख रुपये दे रखे, 1.5 साल हो गया, 6 महीने कह के लिए थे। रास्ता में मेरा काका लखी फेट गया। उस तै कही माँ, काका पहल चालो। एक मेरा काका लखी हो जाएगा, दो चार नौक ले जाएगा, माणस कट्ठे करे बिना ना देओ। मैं पहले आई कोन थी, हाँ? तेरे मामा नै पीसे दुआए जो तो बोले, इसे स्याणे पीसे देण नै जी कोनी करे माँ, हैं? और तेरे यारां नै? माँ, म्हारा मामा नै नू नाटूं था मैं, वहाँ किसे की कटी आंगली को मूतण है, और ना तो देवो ब्याज, लिहाज की लिहाज में पीसे बरत जाएगा, और फिर को गुण निशान हो उसके। तू के सोचे है, तेरा मामा आड़ै कमावै, थारा लामणी करे, हैं? रे रिश्तेदारां पे ब्याज कोन लिया करे है? अर यो तेरा सतीश देख ले, तू ब्याज ना रोवै है, यो तेरे मूले खावेगा, हैं? हांडे जाई पंचायत करता। एक अठन्नी कोनी खाण दूं, तड़कै आदमियां नै जोड़ दूंगा। और मेरा मामा के बाहर नाइट चल के पंचायत लेके जाना मैं। इसका तो सौ जाते हैं, देवा ठीक सै ना, थोड़ी दरखास्त दूंगा। अच्छा, हाँ रे। रिश्तेदार आदमी को दरखास्त दे दे, बता। इसा भाई कौन है जो बाहर के पीसे खा जाएगा, हैं? ए माँ, मैं नू कोनी कहंदा खा जा, मैं तन्नै समझाऊं हूँ कि दूसरा आदमी को तो सौ दांव पड़े हैं। अमित। हमने की ठा जोड़ा रे? अरे कित जाओ हो, बताए बिना घूमण जाओ, कड़ै हो? माँ पै पूछ ले भाई ये बात तो, क्यों जावां और क्यों कोन जांदे? माँ पै पूछ ले। बता दे माँ, सारी बात बता दे, तन्नै इसकै मारे हैं। अच्छा, आखिर में इसकी बकाया में आए गया, झोला ठुआए दिया, भाई गेल मिलकर रहण कोनी दिया, काला मुंह वाली कड़ै ले जाएगी बे, बसण कोनी देणे तन्नै। मन्नै तो कोशिश करी माँ बसाण की, फिर बर्दाश्त तै बाहर हो ली। और जब तक थम सुणाए सुणाए करते नै, मैं बहुत नीचे खींची, इब तो मारण पीटण भी लाग गए तो माँ, इन पर कोनी बर्दाश्त हुई। के गोली मार दी, हर काम नहीं करेगी तो पिटेगी। तो सुन ले। कौन सा काम कोन कर तो झोला ढाल के जावेंगे? घर छोड़ के जावां, हाँ, बाहर आए गए घर आए न्यू झोले ठा के चाल्या करे हैं। शर्म लिहाज तो होंदी कोनी, हैं? हाँ, मेरे घर क्यां नै किमे ना कहो, ठीक सै? हद में रह के बात करो, बतेरी हो ली, बर्दाश्त कोनी होंदी मेरे। हद में रहना तो के है? ठाडे हो तो के हमारे सिर पर चढ़ोगे, हम थारे कहे में चालांगे, हैं? माँ, फिर तन्नै हाथ ठाण की के जरूरत थी? क्यों तू खामखां इस घर का टिब्बा ठावै सै, टेक रही इस बैठ। अरे तो फिर के? छोड़ दे। हम चले जावांगे भाई, लेकिन तन्ने भाई, हम क्यों चले जाओगे? कद लग समांगे? आए माँ, तू इतनी समझांदे समझांदे तेरा कोनी समझ में आई, लोग तमाशा देखेंगे, बता ये बालक कड़ै जाएंगे। हाँ, इस तन्ने मेर लेण की कोई जरूरत कोनी, धक्के खा के आप आ जांगे, रहेंगे नहीं किराए पे, मरेंगे नहीं भूखे। ये तो सगी घर याद आवे इनका। हाँ, धक्के क्यों खा लेंगे? हाथ पैर म्हारे भी दे राखे भगवान ने, कमा के खावांगे म्हारा, ठीक सै। हाँ। यही की माँ की सीख सै। तू समझ ना पाई, चौबीसों घंटे जो माता बतलावे है फोन पे। देख ले, यो किरलिया सा बोल्या कोनी करता, आज इसके भी जबान लगी। माँ, तू बुलवाण लाग रही सै। मेरे पे तो मेरी लुगाई पिटती देखी कोन जा भाई माँ। अच्छा, माँ ने कोई किमे कह दो, हाँ? माँ ने चाहे या सौ सुणा दो। के सुणा दिया माँ, के सुणा दिया? तू तो सारा दिन खेत में रहे है, ले मैं भी कह दूं, मेरे पास आया, तेरा तो कौन सा है? कौन का हाथ है? इस पे तो निशान भी हो रहे हैं, हाथां पे देख ले, डंडे तै ही मार राखे थे हमने। यो भाई रोई। इतना लड़न की के जरूरत थी माँ? ये मियाँ बीबी सौ बै लड़ो, बता के इतना हाथ ठाण की जरूरत थी? बता, या बिरयानी जाए, बता, ए माँ, तू क्यों जुल्म कर रही सै? लोग हंसेंगे, तमाशा देखेंगे, कड़े रहेंगे, लोग के कहेंगे, इतना ठाडा जुगाड़, लोग म्हारा पीसे तो ब्याज ने भरता है और भाई घर तै काढ तो। कि तो उठण बैठण जोगा छोड़ोगे, कोन छोड़ो? अरे इसे आदर चलदा कोनी लुगाइयां पे, आदर हो गया घर में। ज्यां तै जावे सै, हैं? अरे सासू की सेवा करनी पड़े, ओड़ै कल्ली खावेगी गुलसर रे। हाँ। सेवा करण में मैं कसर कोन छोड़ राखी माँ। बात सही है माँ। इका घूम खाण ने जी करे सै। ए, आग लगा के पानी भी गेरे सै, हैं? ओ, तीतर पंखी, चुप हो जा तू। बोल ना, तन्ने तो लगा रख्या सै। देख ले माँ, वो की सिखाई बोल सै या भी। जेठ जी, आपने देखते ना इतने दिन हो गए, नू बता दो, मैं किते गलत चाली हो, किमे काम ना कर दियो तो बाहर। तू जेठानी घणी ना बोले। नू बता दो, मैं कौन सी औकात भूल गई? या तो महारानी का आराम करे, या बेचारी बुढ़िया दिन रात डांगर ढोर का सारा दिन रात काम करे माँ। खेत में भी जाओ तो रमित का गला या लाइन बदलवानी है। भाई, सीधी बात सै, माँ अर भाभी नू चाहवैं इसने राखां नौकर बना के, यार, मैं रहण कोन दूं भाई। तो फिर के बुरी बात है? तो मैं नौकरानी बन के भी रहण लाग रही थी, इतने ठाठे घर की हूँ, फिर भी कदे मैंने घमंड कोन करया। तानिया दीदी का इतना गरीब घर है, फिर भी आपके लक्षण दिखाण लाग रही है यार। ओ। ढाए जावे। दिखा, आगी ना, आपका बाप की। तो माँ जिस तरह थमने राखी हो ना, मैं उस तरह रही हूँ। देख ले रे, ठाड्यां की धौंस दिखावे, देख ले। मन्ने तो आज भी दिखाई कोनी माँ, फिर इब तो कहनी ही पड़ेगी। कहनी पड़ेगी, सारी ये कह दी तन्ने तो। बात सुन ले। बच के गया इब। ठीक सै। जइए जाओगे ना, तुरंत मैं भी नहीं। तू भी अपना बैग पैक कर, तन्ने ही बतेरे ऐशो आराम। तन्ने ले जाऊंगा ना, कुड़ का में कमरे भरेगी, 2-2, 2.5-2.5 हजार छोटे छोटे में, जिब तेरी चूंद खुलेंगी। भाई, मैं ना जाऊं किते भी, मैं तो माँ धोरै रहूंगी। मैं काम तै टलती ना भाजूं किते। काम तै टलती भाजे है जो, मैं देख ले। भाई, म्हारी वजह तै क्यों तो ताम जाओ, अर माँ, तम तीनों रहो। और है। गलती होगी। जब तन्ने घर में नहीं रहना तो के तेरे छोटा भाई समझ के माफ कर दियो। अरे कित्ते कोन जाणा था हमने अमित। मैं न्यू कहूं छोरे, इब भी देख ले, तन्ने बेमौत मारेगी। आज भाई तै अर माँ तै खो दिया, देख ले, या लुगाई की बता। अरे माँ, किमे उक चुक होगी तो जमाना के कहेगा? के कहेगा? सोच ली काल पाया ने। जमाना बाहर आदमी किसी का काम चल ना चल, कड़ै किराया पड़ेगा। अरे, जमाना का बारा खा पी लिया किमे, हाँ, किमे ना रही सै है। ये थोड़े दिन पाछे फेर भाजे आवेंगे। ये सारी आपां सोचांगे। वो जमा भी कोन सोचो, वो जमा भी कोन सोचे। तू चुप हो जा, या कड़ाई तेरे ऊपर उतरनी है, बता दिया तेरा ती हल्ले। क्यों, इसका के खोट सै भाई? ठीक है, इसका सै। इसने कहने की कोई जरूरत कोनी है।